घनश्यामनु कदी ना तारना, सतगुरु मैनू कदी ना विसारना। तालियां श्री राधे, हरि बोल। ओ लखां दुख खाया मैं, पापणी नूं तारियो। लखां दुख खाया मैंने, पापणी नूं तारियो। अरजां तेरे कीते पार उतारियो। अरजां तेरे कीते पार उतारियो। अंगुली लगा के मैनू, अंगुली लगा के मैनू पार उतारियो। ए सतगुरु मैनू कदी ना विसारना, मेरे शहंशाह मैनू कदी ना विसारना। हरि बोल श्री राधे। जय हो श्री राधे। ओ कर्मां दी मारी अरजां गुजारदी। हां, कर्मां दी मारी अरजां गुजारदी। ओ भवसागर विचों बाजां पई मारदी। ओ भवसागर विचों बाजां पई मारदी। अपना बना के मैनू, अपना बना के मेरी बिगड़ी संवारियो। मेरे सतगुरु मैनू कदी ना विसारना, मेरे शहंशाह मैनू कदी ना विसारना। जय हो हरि बोल। श्री राधे। हरि बोल। मेरिया गुनाह बल, मेरिया गुनाह बल झांती न मारना। मेरे सतगुरु मैनू कदी ना विसारना, मेरे शहंशाह मैनू कदी ना विसारना, मेरे सतगुरु मैनू कदी ना विसारना। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की। लक्ष्मी नारायण भगवान की जय। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। रुसिया श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते सत्संग जाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। ताली हरि बोल श्री राधे। सारा दिन मैं कम्म जे करदी, कोई तरस नहीं करदा। सारा दिन मैं कम्म जे करदी, कोई तरस नहीं करदा। दो घड़ियां मैं सत्संग जांदी, सारा टब्बर लड़दा। दो घड़ियां मैं सत्संग जांदी, सारा टब्बर लड़दा। मैं ते बाज नहीं आना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते जय हो, हरि बोल। मैं ते बाज नहीं आना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते सत्संग जाना जी, भावें लोक बोलियां बोले। जय हो, हरि बोल। हरि बोल, जय हो। सस्स भी लड़दी, लड़दी लोकी मारे ताने। सस्स भी लड़दी, नंदे भी लड़दी, लोकी मारे ताने। मैं बाहरों लगे ताले। मैं दीवानी अंदर बड़ गई, बाहरों लगे ताले। फिर क्या करना? ताले तोड़ के आना जी, भावें लोक बोलियां बोले। ताले तोड़ के आना जी, भावें रुस्सेआ शामू नाना जी, भावें लोक बोलियां बोले। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की। लकड़ी जले कोयला भया, कोयला भया राख। मैं बिरहनी ऐसी जली, कोयला भया ना राख, कोयला भया राख। मेरा सांवरा सलोना गिरधारी। गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। मेरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया, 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 सयोनी मेरा दिल ले गया। कौन? सोहना मुखड़ा, मुखड़ा ते लट घुंघराले, सयोनी मेरा दिल ले गया। सोहना मुखड़ा ते लट घुंघराले, सयोनी मेरा दिल ले गया। जय हो श्री राधे काली। किसको बांके बिहारी, किसको बांके बिहारी? बस कृपा तो तब समझनी जिस टाइम वो हमको देखे, उनकी कृपामय दृष्टि जब हो जाए। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। उमापति महादेव, पवन सुत हनुमान जी महाराज, शनि महाराज की जय। हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण, हरि ओम नारायण, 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 हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी बभूषित करानाभ-नीरदावा। पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठदा। पूर्णाङ्गुष्ठ सुन्दरमुखा द्राविन्दनेत्रा कृष्णः परमं तत् किमप्यहं न जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ नमः। ॐ मुनि सुखदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। सतगुरुदेव भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। जयकारा शनिदेव दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा हनुमान जी दा, बोल सांचे दरबार की। जयकारा बाबे सिद्ध गोरिया दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबे कपला पीर जी दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया ओ भैड़ी, मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां चों रोना पै गया वे, जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां चों रोना पै गया। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां चों रोना पै गया। जय हो। ताड़ी मारिए, मिट्ठी मिट्ठी ताड़ी मारिए। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां जुल्म सताया ऐ, रोंदियां न अक्खां। तरस निं आया ऐ। रोंदियां अक्खां तैनूं, तरस निं आया ऐ। रोंदियां न अक्खां तैनूं, तरस निं आया ऐ। संभल जान बालेआ वे, असां आस लाई दी। सानूं भुੱल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया। जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल। श्री राधे। ताली, ताली की सेवा। जय हो। हरि बोल, हरि बोल, ताड़ी मारिए, जय हो, जय हो। हरि बोल, जय हो। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। ओ रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। ओ रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। ओ रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। सानूं भुੱਲ जान वालेआ वे, डाढी ਅੱਗ ਤੂੰ ਵਿਛੋੜੇ ਵਾਲੀ ਲਾਈ। सानूं भुੱਲ जान ਵਾਲਿਆ ਵੇ, ਡਾਢੀ ਅੱਗ ਤੂੰ ਵਿਛੋੜੇ ਵਾਲੀ ਲਾਈ। अखियां च रोना पै गया। ओ जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। जय हो। हरि बोल। जय हो। जय हो, हरि बोल। दम दम तेरा हो कमी, साडे नाल प्यार पा के गया धोखा नी। साडे नाल प्यार पा के गया धोखा नी। हर दम दम तेरा हो कमी, साडे नाल प्यार पा के गया धोखा नी। साडे नाल प्यार पा के गया धोखा नी। भुੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਅਸਾਂ ਬੈਠੇ ਆਸ ਲਗਾਈ। भुੱਲ जान दिल नूं सताया ए, रोंदियां न अक्खां नूं तरस नहीं आया ए। रोंदियां न अक्खां नूं तरस नहीं आया ए। रोंदियां न अक्खां नूं तरस नहीं आया ए। ओ प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां न अक्खां नूं तरस नहीं आया ए। रोंदियां न अक्खां नूं तरस नहीं आया ए। सानूं भुल जाने वालेआ वे डाढी अग्ग तूं बिछोड़े वाली लाई। सानूं भुल जाने वालेआ वे डाढी अग्ग तूं बिछोड़े वाली लाई। अखियां च रोना पै गया। ओ जदों याद हर वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। नारायण। 88,000 ऋषि मुनियों के बीच मां गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भव सागर से पार हो जाते हैं। राजा परीक्षित, जिसगी सराप लग्गे दा कि अज्ज तू 7 दिनें बाद तेरी मृत्यु होई जा। यकदम मना गी बराग होई गेआ। जब तक इंसान दे अंदर विराग नहीं होवे, उसी ज्ञान नहीं होंदा। विराग की होंदा? इस चीज दा पता लग्गी जाना कि मेरे कोल गिनती दे साह न, पता नहीं कुसले पूरे होई जाने। इस संसार विच मेरा अपना शरीर भी है नहीं, मेरा राम, मेरा हरि नाम, तो राजे परीक्षित गी ऐसा विराग होया कि यकदम मना चों राजपाट कड्ढी ओड़ेआ, घर घ्रिस्त कड्ढी ओड़ी, दुनियादारी कोलों मन खाली करिए उस परम पिता परमात्मा दी शरण च उठी। जिस दी शरण च जाने कन्नै इंसान गी शांति मिलदी ऐ। एह् पासा चला दा नहीं, एह् पासा जेह्ड़ा इद्धर ऐ। नारायण। तो सब तों इंसान दा लक्ष्य केह् ऐ? एह् मनुष्य जन्म दा लक्ष्य परमात्मा दी प्राप्ति। जे बंदे ने मनुक्ख जन्म लेइयै परमात्मा नहीं पाया, ते जिंदगी दे विच उन्न अज्ज ताड़ी कुछ भी नहीं पाया। ते परमात्मा मिलदा सतसंग दे विचों। जिदा परमात्मा दी कथा कन्नै प्रेम ऐ, उसदा परम पिता परमात्मा कन्नै प्रेम ऐ। जिदा ओह्दी कथा कन्नै प्रेम नहीं, ओह्दा परमात्मा कन्नै प्रेम कदें नहीं हो सकदा। इक समें प्रहलाद ने अपने गुरु नारद गी पुच्छेआ कि गुरुदेव, अगर परमात्मा गी कुसा ने पाना होवे ते कि'यां पाना? तो परमात्मा गी पाने दे रस्ते जेह्ड़े, ओह् सतगुरु भगवान गै दसदे पे। तो प्रहलाद दे गुरु कौन हे? देव ऋषि नारद। तो देव ऋषि नारद ने एह् गल्ल आखी, प्रहलाद, परमात्मा गी पाने लेई भक्ति चाहिदी। प्रहलाद आखा दा, गुरु जी, भक्ति केह् होंदी? भक्ति कुसी आखदे? तो सतगुरु देव ऋषि नारद आखा दे कि प्रहलाद, भक्ति भगवान के प्रेम को कहते हैं। नौ प्रकार दी भक्ति गै भागवत विच दस्सी दी ते नौ प्रकार दी गै भक्ति रामायण दे विच दस्सी दी। उ'नें नवें च कोई इक रस्ता फड़ी लै। दिक्खो, नौ रस्ते दस्से दे परमात्मा गी मिलने दे भागवत विच। उ'नें नवें च कोई इक रस्ता फड़ी लै, तो इस्सा जन्म च परमात्मा गी पाई लैंदा। तो प्रहलाद ने आखेआ, गुरुदेव, ओह् केह्ड़ा केह्ड़ा रस्ता ऐ जेह्ड़ा परमात्मा दे घरा गी जंदा? तो भागवत महापुराण च दस्से दा ऐ, देव ऋषि नारद आखा दे, श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पाद सेवनम। अर्चनम वंदनम दास्य सख्यात्म निवेदनम। केह् आखा दे प्रहलाद? गुरु नारद आखा दे, बेटा, श्रवणम, पैह्ला रस्ता भगवान दे घरा गी जंदा, मेरी कथा सुननी। पैह्ले बंदे गी कथा सुनने दी चज्ज आई जाए ते ओह् बंदा रब्ब पाई लैंदा, ओह्दे कोल सारियां भक्तियां आई जंदियां। पैह्ला डंडा गै भगवान दे घरा गी जा दा श्रवणम, कथा सुननी। कथा कि'यां सुननी? रामायण च दस्से दा, जिनके श्रवण समुंदर समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना। जेह्ड़े भगवान आखा दे, मेरी कथा सुनदे, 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 सुनदे जिंदी समाधि लग्गी जंदी। इ'यां कथा सुननी चाहिदी। कथा दे विच बड़ी जाना, कथा गी पीन लगी पौना, फिर जाइयै बंदे दा जीवन बदलदा ऐ, इ'यां कदें बी नहीं बदली सकदा। तुसें केईं बारी सुनेआ होना कि शिव जी ने कथा सुनी ते उसी कथा सुनने दे बाद च भगवान दे दर्शन होई गे। ते सती ने कथा नहीं सुनी, सती गी आत्महत्या करने पेई। जेह्ड़ा परमात्मा दी कथा दी नरादरी करदा ऐ, उसी बड़ा बड्डा पाप लगदा भाई। भगवान दी कथा गै भगवान कन्नै प्रेम ऐ। तो पैह्ली भक्ति भगवान दे घरा गी जंदे मेरी कथा सुननी। जेह्ड़ा कथा सुनदा ना, जिन्ना ज्यादा श्रोता होग, इन्ना ज्यादा ओह् वक्ता होग। जिन्नी शैल कथा कोई सुनदा होग, इन्नी शैल कथा अग्गें कुसै गी कोई सनांदा होग। और कथा सुनने लेई तुस दिक्खो कि शंकर भगवान भी कलास छोड़ियै इस धरती पर आवा दे न। कथा भगवान दी अमृत ऐ महाराज जी, कथा भगवान दी गै स्हेई गंगा ऐ। जिन जिन इस कथा च गोता लाया, ओह् ईश्वर गी पाई गेआ महाराज। कथा जेह्ड़ी ना, जिन्ना चिर तुस कथा सुनदे ओ ना, इन्ना चिर तुस भगवान दी गोद बिच बैठे दे होंदे ओ। एह् जेह्ड़ी कथा ऐ, एह् भगवान दी गोद ऐ। जिन्ना चिर तुस कथा च बौंह्दे ओ, तुसेंगी कोई चिंता निं होंदी, कोई टैंशन निं होंदी, आनंद गै आनंद होंदा, क्योंकि कथा भगवान दी गोद ऐ। कथा दा फल केह् ऐ? कथा दा फल ऐ भगवान दी प्राप्ति। कुसै ने पुच्छेआ ना कि कथा सुनने आह्ले गी केह् लभदा? कथा सुनने आह्ले गी केह् लभदा? भगवान लभदा। इ'यै पूर्व जन्म दे कोई पुन्न कीते दे होंदे, दान कीते दे होंदे, स्नान कीते दे होंदे, ते बंदे गी कथा सुनने गी मिलदी। श्रीमद् भागवत महापुराण च लिखे दा कि जब जीव के अनेक जन्मों के पुण्य आगे आते हैं, फिर उसको भगवान की कथा सुनने को मिलती है। भागवत च लिखे दा। इक जन्म दे निं, करोड़ें जन्में दे पुन्न कन्नै भगवान दी गोद लभदी ऐ, भगवान दी कथा लभदी ऐ। चलो, 2-3 घैंटे गै सेही, बंदा चिंता कोलू बची रौंह्दा, निंदेआ चुगली कोलू बची रौंह्दा, बंदा पाप कोलू बची रौंह्दा और परमात्मा दी गोद विच बेही जंदा। 3 गै घैंटे इस घोर कलयुग च बड़े न। कथा सुननी चाहिदी इंसान नूं। पैह्ला रस्ता गै भगवान दी कथा सुनना। कथा सुनने आह्ला इंसान स्वर्ग कोलू भी श्रेष्ठ ऐ कथा। स्वर्ग विच ते पुन्न घटदे न, पर कथा विच पुन्न बधदे न महाराज जी। तो कथा कुत्थों लभदी? संतें कोलों। संत कुत्थों लभदे? भगवान दी कृपा कन्नै। लिखे दा निं ऐ रामायण च, बिनु सतसंग ना हरि कथा, तेहु बिन मो न भाग। बगैर सत्संग दे, बगैर हरि कथा दे, इस मोह रूपी चिक्कड़ा चों बंदा बाहर नहीं निकलदा। मोह इक ऐसा दलदल ऐ जेह्ड़ा इंसान गी तली तली मारा दा। और परमात्मा दी कथा इक ऐसी शांति दिंदी ऐ, ऐसा सुख दिंदी ऐ इंसान गी। जे परमात्मा दी कथा नहीं मिले ते इंसान काम, क्रोध, लोभ, मोह दे विच सड़ियै मरी जाए। तो मैं सना दा हा कि एह् कोई पिछले पुन्न न जीव दे जेह्ड़े उसी भगवान दी कथा सुनने मिलदी। दूसरी भक्ति होई गेई कीर्तन, भगवान दा कीर्तन करना। जिसलै अस कुछ सुनगे ते ओह्दा कीर्तन करगे, ते सुनगे नहीं ते ओह्दा कीर्तन कुत्थों करना? मैं तुसें सना दा हा कि कबीर 8 साल दे हे ते उंदा पिता मरी। कबीर जेह्ड़ा ना पिछले जन्म दा प्रहलाद, प्रहलाद भगत जिन्न 5 साल दी उम्र विच भगवान पाया हा, उ'ऐ प्रहलाद भगत कलयुग दे विच कबीर बनेआ। जिसले भगवान इस धरती पर आंदे ते उसले भगवान दे भगत भी इस धरती पर आई जंदे लोकें दा भला करने वास्ते। भगवान कलयुग विच रामानंद गुरु दे रूप विच आए। कबीर दे गुरु रामानंद, रविदास दे गुरु भी रामानंद। तो उसा समें प्रहलाद ने सोचेआ कि हुन भगवान धरती पर गे न ते मी बैकुंठ च केह् करना, अस भी चलने आं, भगवान दियां लीलां सुनने आं, भगवान कोलू कोई कथा सुनने आं। तो प्रहलाद ने जिसले दिक्खेआ कि मी इस धरती पर जाना ऐ, उसी कोई ऐसी मां गै नहीं लब्भी कि जिदा मैं पुत्तर बनां। कबीर दा जन्म कुसा मां दे गर्भ विच नहीं होया, कबीर प्रकट होया। गर्भ विच ते जंदे पापी लोग, पाप करने आह्ले। जेह्ड़े अवतारी पुरुष ने, ओह् गर्भ गी स्पर्श नहीं करदे। प्रहलाद दे नां कन्नै इंसान तरी जंदा ते उसी केह् लोड़ ऐ गर्भ च आई जा? प्रहलाद ने सोचेआ कि मैं बी हून जन्म लैं इस धरती पर, ते उसी ऐसी कोई मां गै नहीं लब्भी कि जिदा मैं पुत्तर बनां। संत गी जन्म देने लेई पतिव्रता स्त्री दी लोड़ होंदी ऐ महाराज जी। बड़ियां ऐसियां आत्मा संसार च चक्कर कट्टा दियां न, बड़े बड़े ऋषि मुनि, ब्रह्म ऋषि, देव ऋषि, राज ऋषि चक्कर कट्टा दे न, कोई असेंगी मां ऐसी लब्भे जेह्दे अस पुत्तर बनचे। पर संतें गी जन्म देने लेई कोई पतिव्रता स्त्री होनी चाहिदी। जिसलै प्रहलाद गी कोई मां गै नहीं लब्भी ते उन्न भगवान गी आखेआ, "प्रभु, मिमी धरती पर जाना हा, पर कोई ऐसी पतिव्रता स्त्री नहीं लब्भा दी।" तो भगवान गी आखेआ, "प्रभु, मैं प्रकट होई जां।" तो कबीर गर्भ विच नहीं आए, कबीर प्रकट होए। प्रहलाद गै कबीर बनियै आया, भक्तमाल च दस्से दा। कि'यां आया? कांशी दे विच इक ब्राह्मण हा, उन्न गुरु रामानंद गी गुरु धारे दा। जेह्ड़े गुरु रामानंद हे ना, एह् कांशी विच पंचगंगा घाट उप्पर रौंह्दे हे ते राम दे अवतार। कलयुग च राम गै गुरु रामानंद दे रूप च आए दे। ते इक कांशी दा ब्राह्मण हा, जिन्न गुरु रामानंद गी गुरु बनाए दा। ते ओह् रोज सवेरे गुरु दे दर्शन करन जंदा हा ते गुरु गी फुल्ल देई जंदा हा, फल देई जंदा हा, समग्री देई जंदा हा पूजा दी। गुरु फिर पूजा करदे हे ठौकरें दी, सालीग्राम दी। एह् जेह्ड़ी साढ़े सनातन धर्म च सब तो श्रेष्ठ पूजा जेह्ड़ी ऐ, ओह् सालीग्राम दी। सब तो श्रेष्ठ पूजा साढ़े सनातन धर्म च। जिस मंदर दे विच सालीग्राम नेईं होन, ओह् मंदर अधूरा होंदा। और जिस मंदर च मूर्ति नेईं होवे, छड़े सालीग्राम होन, ओह् मंदर पूर्ण होंदा। सालीग्राम दी पूजा अनादि काल कोलू होंदी आवा दी। अगस्त मुनि भी करदे हे, विश्वामित्र ऋषि भी करदे हे। सब तो श्रेष्ठ पूजा जेह्ड़ी, ओह् सालीग्राम दी पूजा। जित्थे 12 मूर्तियां सालीग्राम दियां होन, दक्षिणवर्ती शंख होवे, तुलसी दा पौधा होवे, गोमती चक्कर होवे, 1 योजन एरिया तीर्थ मन्नेआ जंदा। कोई कीड़ा मकौड़ा बी मरे ते ओह् बी बैकुंठ गी जंदा, जित्थै 12 मूर्तियां सालिग्राम दियां। साढ़े पुराणें च लिखे दा, सालिग्राम दी बड़ी महिमा महाराज। तो गुरु रामानंद सालिग्राम दी पूजा करदे। ते ओह् ब्राह्मण रोज उ'नेंगी फुल्ल देन जंदा हा, हार देन जंदा हा, ते रोज गुरु महाराज दे दर्शन करदा हा। इक दिन ओह् ब्राह्मण थोह्ड़ा कसरी बमार होई गेआ, ते उस ब्राह्मण दी इक कन्या हा विधवा। ब्राह्मण ने आखेआ, "बेटी," अपने पिता दे घर औंदी ही, "बेटी, अज्ज गुरुदेव पूजा कि'यां करङन? जा तू एह् फुल्लें दी समग्री जेह्ड़ी ऐ गुरु महाराज गी देई आ।" ते जेह्ड़े गुरु रामानंद हे, ओह् ते अवतार हे। ते ओह् ब्राह्मण दी लड़की ही ना जेह्ड़ी, ओह् गुरु गी समग्री देन गेई। उस दिन ब्राह्मण नहीं गेआ। समग्री फुल्ल, फल, द्रुब्बां, बिल पत्तर, तुलसी, एह् समग्री पूजा दी। जिसलै ओह् समग्री लेइयै गुरु रामानंद कोल गेई ते गुरु रामानंद अग्गें समाधि च बैठे दे हे। उस लड़की ने, अमृत वेला हा, जि'यां समग्री गुरु गी दित्ती ते गुरु ने जेह्ड़ी ठौकरें उप्पर समग्री चढ़ी दी ही ना पैह्ले दी, फल फुल्ल, ओह् गुरुदेव ने सालीग्राम परा प्रसाद चुक्केआ ते उस लड़की दी झोली च पाई ओड़ी। मर्जी राम दी, इच्छा भगवान दी। जि'यां ओह् लड़की प्रसाद लेइयै घर आवा दी ही ना, ओह् झोल भारी होंदी गेई। महाराज जी, जिसलै लैह्र तलाऽ दे कंढे पुज्जी ओह् लड़की, उ'न्न दिक्खेआ झोल भारी होई गेई, दिक्खेआ ते झोली दे बिच इक बड़ा सोह्ना जागत, सूरज आंगर लेखा तपा दा। गुरु दे प्रसाद कन्नै गै कबीर दा जन्म होया। बोलो सतगुरु कबीर महाराज की जय। ते कबीर जेह्ड़ा ओह् प्रहलाद, कबीर कुसै मां दे गर्भ च जन्म नहीं लिया। ओह् लैह्र तलाऽ जित्थै ओह् लड़की ने दिक्खेआ कि एह् ते जागत ऐ, ओह् डरी गेई कि मेरे मां प्यो गी कलंक लग्गी जाग, मेरे माता पिता गी कलंक लग्गी जाग, मिगी कलंक लग्गी जाग। ओह् माता पिता दे कलंक कोलों डरदे उस बच्चे गी लैह्र तलाऽ दे कंढे सुट्टी आई। अज्ज बी उत्थै बड़ा बड्डा कबीर दा मठ बने दा, मैं खुद दिक्खी आया, मैं अक्खी दिक्खी आया। कांसी जाओ ते बड़ा बड्डा मठ ऐ उत्थै कबीर दा, जित्थै कबीर गी उस लड़की ने सुट्टेआ। उस बाजार दे विच महाराज जी, जित्थै कबीर दा जन्म होया। भागवत कथा स्नान। ठीक है, ठीक। ठीक। भागवत कथा सुनान वालिया वे, चेता आंदा जदों तेरा, छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालिया वे, चेता आंदा जदों तेरा। ओ भागवत कथा सुनान वालिया वे, चेता आंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों आवे, चेता औंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। ताड़ी मारिए। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल, जय हो। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। ओ मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। ओ मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। शाबाश, ताड़ी मारिए। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। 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 कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया बोरी वाला पालकी ते खड़के। कित्थे गया बोरी वाला पालकी च चढ़ के? ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ, वे चेता औंदा जग तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ, वे चेता औंदा जग तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जग तेरा। भागवत हरि बोल। सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, जय हो। सारे ताड़ी मारिए भगवान दा। जय हो, हरि बोल। जय हो। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। ओ मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जग तेरा। दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जद तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। हरि बोल। हरि बोल। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा कि सब तू प्यारी भगवान गी भक्ति ऐ। कबीर मां दे गर्भ चों पैदा नहीं होया, गुरु रामानंद दा प्रसाद कबीर बनी। जियां उस लड़की ने झोल दिक्खी ते बिच जाग थी, ओह् ब्राह्मण दी लड़की ही ओह्, ओह् परिवार गुरु कन्नै जुड़े दा, रोज गुरु दे दर्शन करदा। गुरु दे दर्शन गै परमात्मा दे दर्शन न भाई। गीता च भगवान ने आखे दा, "जो गुरु का सेवक है वो मेरा सेवक है, जो गुरु का भक्त है सो मेरा भक्त है।" उस लड़की ने उस तलाऽ दे कंढे सुट्टी ओड़ेआ ओह् जागत। ओह्दे पिच्छे इ'यां सूरज चमका दा। प्रहलाद है ना, सुट्टियै ते घर आई गेई, लोक लाज कोलू डरदे कि दुनिया केह् आखग। उस्सै म्हल्ले इक नीरू ते नीमा मुसलमान रौंह्दे, जुलाहे मुसलमान। उं'दे औलाद नेईं ही ऐ, संतान नेईं ही ऐ। ओह् बी 4 बजे गंगा न्हौन जंदे। ते महाराज जी, जिसलै उ'नें दिक्खेआ सरकंडे दे विच कान्ने दा इ'यां काई खक्खड़ ते ओह्दे च जागत कमला दे फुल्ला आंगर उप्पर इ'यां सूरज आंगर चमका दा। जित्थै सुट्टेआ हा, उत्थै कबीर दा बड़ा बड्डा मठ बने दा, में दिक्खी आया। ओह् नीमा ते नीरू ने ओह् जागत चुक्की लेआ, ओह् कबीर बनेआ। पालने आह्ला बी मां प्यो गै होंदा। उ'नें चुक्कियै ते घर लेआंदा। हून 5 दिन होई गे ते कबीर रोई जा दा, ना कुछ खा दा ना पिया दा, रोई जा दा। नीरू नीमा सोचा दे कि बच्चा रोआ दा ऐ, ते जिसलै बच्चा सिड़म करे, रोवे, ते फिर अस कुसै संत कोल लेई जन्ने आं फांडा करान। हून कांशी दे विच गुरु रामानंद मशहूर हे। नीरू ते नीमा ने ओह् कबीर गी चुक्केआ ते गुरु रामानंद कोल लेई गे। 5 दिनें दा हा कबीर। आखन लगे, "गुरु जी, एह् ना दुद्ध पिया दा, बस रोई जा दा जिस दिना दा जम्मे दा।" जिसलै गुरु दी गोदी च पाया ते गुरु ने अंतर ध्यान होइयै दिक्खेआ, हो, एह् ते प्रहलाद आई गेदा, कबीर बनी गेआ। जि'यां गुरु रामानंद दी गोदी च गेआ ते ओह् गड़ाके मारी मारी हस्सन लगी पेआ। गुरु रामानंद ने आखेआ कि इस बच्चे ने गवा दा दुद्ध पलाओ इसी, देसी गौ रक्खो ते ओह्दा गै दुद्ध पीना इन्नै। आखदे कबीर गवा दे दुद्धा कन्नै पलेआ। रामानंद ने ओह्दे मुंहा च इक बूटी पाई, सुधा नां दी बूटी। बच्चा रोना बंद होई गेआ। उसी अज्ज कबीर बूटी आखदे। उसी केह् आखदे? कबीर बूटी। कांशी दे विच ओह्दा नां कबीर बूटी। बच्चा ओह् दुद्ध पींदा हा गवा दा, होर कुछ नहीं खंदा। तां कबीर एड्डा महान भगत होया। पिछले जन्म च भी ओह् भगत हे। जि'यां भगवान धरती पर आंदे पले पले, इ'यां भगत भी पले पले धरती पर आंदे दुनिया गी तारने वास्ते। हून नीरू नीमा ने उसी पालेआ। जिसलै थोड़ा जेहा जुआन होया ते सारी दिन ओह् राम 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 करदा रौंह्दा। इक दिन मां आखन लगी, "बच्चू, अस मुसलमान आं ते तू राम राम जपना होन्ना, तू खुदा खुदा जपा कर।" आखन लगा, "मां, ना मी हिंदू ते ना मुसलमान, मी इक इंसान आं। अज्ज इंसान गै नहीं बंदा रेह्दा। बंदा इंसान बनी जाए ना कदे, ते उसी परमात्मा लब्भी जंदा। आखदे नी, यार, इंसान बन तू।" तो कबीर इ'यां बेहियै सोचदा रौंह्दा हा, रोंदा रौंह्दा हा, "मिगी कु'न गुरु बनग मेरा, मिगी कोह्दा शिष्य बनग, मिगी नीच गी कु'न अपना चेला बनाग? मलेच्छ आं मैं, मलेच्छें मिगी पाले दा ऐ।" मलेच्छ आखदे, "मुसलमानें मिगी पाले दा ऐ, मिगी कु'न अपना शिष्य बनाग?" सोचदा हा। आकाशवाणी होई, काशी विश्वनाथ बोले, आखन लगे, "बेटा, चिंता नहीं कर, गुरु रामानंद गी तू गुरु धार।" आखन लगा, "महाराज जी, मी मुसलमानें दा जागत, ओए, मैं मुसलमानें दा जागत आं, मिगी रामानंद अपना शिष्य बनाग?" उन्नै आखेआ, "इ'यां कर कि गुरु रामानंद सवेरे रोज 4 बजे गंगा न्हौन जंदा ऐ अमृत वेले, ते तू पौड़ियें दे उप्पर लम्मे पेई जाएआं। जिसलै गुरु रामानंद दे पैरां दी तुगी ठोकर लग्गग, जेह्ड़ा गुरु दे मुख चों शब्द निकलग, ओह् तेरे लेई नाम बनी जाग, ओह् तेरे लेई मंत्र होई जाग।" एह् कु'न आखेआ? काशी विश्वनाथ ने कबीर गी। ते कबीर गंगा दी सीढ़ियें पर लम्मे पेई गे 4 बजे, जिसलै गुरु रामानंद न्हौन जा दे हे संतें कन्नै, ते पैरा दी ठोकर लग्गी। गुरु रामानंद दे मुख चों निकली ऐ, "बेटा, कहो राम।" बस, ओह् राम नाम गै कबीर दा मंत्र होई। कबीर घर आई गेआ। हून ऐ मुसलमान ऐ, लांदा टिक्का, उदरपुंड लांदा। जेह्ड़े वैष्णव लोक होंदे, ओह् उदरपुंड लांदे, ते जेह्ड़े शैव होंदे, ओह् त्रिपुंड लांदे। कबीर ने टिक्का लाई लैना, तुलसी दी माला पाई लैनी। हून जेह्ड़ा गुरु ने कंठी पाई दी ही, ओह् गुरु दा बेस बनाई लेआ उन्नै। एह् टिक्का अपनी मर्जी कन्नै बी नेईं लाना चाहिदा। टिक्का गुरु दिंदा चेले। केईं लोक होंदे ना, अपनी मर्जी कन्नै गै टिक्के ला दे। टिक्का बी गुरु दिंदा ऐ बंदे गी। कंठी बी गुरु दिंदा ऐ। जि'यां इक दिन मैं ठौगरें दी पूजा करा दा हा सालीग्राम दी, इक कुड़ी आई, बड़ा लम्मा इ'यां टिक्का लाए दा। मैं आखेआ, "बच्चू, एह् टिक्का कुत्थूं लाया तूं?" आखन लगी, "एह् टीवी च लोक लांदे ते मैं बी लाई लेआ।" हैं, दस्सो। मैं आखेआ, "इस टिक्के दा तुगी पता ऐ भी टिक्का की लांदे? ते टिक्का दा मतलब केह् ऐ?" एह्, "ओह् ते हैनी पता गुरु जी।" ते मैं, "फिर तू लाई ओड़े दा, कोई पुच्छी ओड़े ते टिक्का केह् होंदा?" जेह्ड़ी चीज करनी, पैह्ले ओह्दा पता होना चाहिदा। लकीर दे फकीर नहीं बनना। लकीर दे फकीर बनने कन्नै बंदा पखंडी बनदा, ते पखंड जेह्ड़ा भगवान गी शैल नहीं लगदा। भगवान ने आखे दा ना, जेह्ड़ी चीज करनी, पैह्ले ओह्दा ज्ञान होना चाहिदा, ते ज्ञान गुरु महाराज दिंदे। अपनी मर्जी कन्नै कुछ नहीं करना। जेह्ड़ा मन मत कन्नै करा दे आं, अस मन मत कन्नै करदे आए आं ते केईं जन्म अपने असें बर्बाद करी ओड़े न। इस मना गी आखना, तेरे आखे लगदे आए आं ते लक्खां जन्म साढ़े बर्बाद होई गे न। इस बारी असें तेरे आखे नहीं लग्गना, इस बारी तू साढ़े आखे लग्गियै चल, गुरु दे आखे लग्गियै चल, तेरा कल्याण करी ओड़े। कल्याण ते मना दा होना ऐ महाराज जी। एह् शरीर ते कोठा मिले दा सानू रौह्ने वास्ते। एह् जेह्ड़े शरीर न, एह् ते इक मकान न लब्भे दे सानू रौह्ने गी। शरीर ते इक साधन ऐ, पर एह् शरीर बी थुआड़ा निं ऐ। जे थुआड़ा होवे ते तुस इसी बुड्ढा की होन देओ? तुस इसी रोग कैह्ली लग्गन देओ? एह् शरीर थुआड़ा निं ऐ। एह् शरीर थोड़े समें लेई तुसें गिफ्ट थ्होई दी ऐ। लेकिन एह् शरीर सिर्फ मिले दा ऐ असेंगी परमात्मा कन्नै मिलने वास्ते। एह्दे च गिनती दे साह न, जिस दिन मुक्कने, इक बी फालतू नहीं तुस लेई सकदे। अरबें खरबें रपेऽ दा इक साह नहीं तुसेंगी थ्होना, जेह्ड़ा तुस रोज बेकार गुआ दे। इन्नी कीमत ऐ थुआड़े साहें दी महाराज जी। इक साह कोई मुल्लें खरीदियै दस्से। तो मी सना दा हा कि कबीर ने टिक्का लाई लैना, जेह्ड़ा गुरु महाराज लांदे हे, कंठी पाई लेई ते रस्ते च बेही जाना। ते जेह्ड़ा कोई साधु आना, वैष्णव आना, "गुरु भाई राम राम, गुरु भाई राम राम", संतें गी गुस्सा चढ़ना, "भी मुसलमानें दा जागत ते सानू गुरु भाई आखा दा।" ऐ मुसलमानें दा जागत, टिक्का लांदा, कंठी पांदा ते सानू गुरु भाई आखदा। संतें जाई गुरु रामानंद कन्नै चुगली लाई। उ'नें आखेआ, "महाराज जी, रस्ते च इक मलेच्छें दा जागत ऐ, टिक्का लाइयै बैठे दा होंदा रस्ते च, कंठी पाई दी, तुलसी पाई दी, ते जिल्लै अस लंघने आखदा, 'गुरु भाई राम राम, गुरु भाई राम राम।'" ते कबीर सोचदा हा, "मी इ'यां ते गुरु कोल जाई निं सकदा, पर कुतै गुरु गै सद्दे ते गल्ल बननी।" "महाराज जी, तुसें उसी नाम दित्ता?" गुरु रामानंद आखा दा, "मी कुसै गी निं नाम दित्ता। बुलाओ उसी, मेरे कोल लेआओ। कदूं दित्ता मी उसी नाम?" ओह् साधु कबीर गी फड़ियै लेई गे गुरु रामानंद कोल। ते रामानंद दिने दर्शन नहीं दिंदे ऐ। रामानंद अपनी कुटिया दे अंदर रौंह्दे हे, राम दा अवतार हे कलयुग दे विच। ते कुटिया दे अग्गें इ'यां पर्दा होंदा हा। जिसलै कबीर गी फड़ियै लेई गे, ते रामानंद ने कुटिया दे अंदर आवाज मारी, "तू कोह्दा शिष्य आ?" आखन लगा, "गुरु जी, थुआड़ा।" उन्नै आखेआ, "ओ, मी तुगी कदूं नाम दित्ता?" उन्नै आखेआ, "सतगुरु, सवेरे अमृत वेले कोई जीव, थुआड़े पैरा दी ठोकर लग्गी ही, कुसै जीव गी थुआड़े चरणें दी ठोकर लग्गी ही। अमृत वेले 4 बजे थुआड़े चरणें ख'ल्ल कोई जीव आया हा।" उन्नै आखेआ, "हो, जिसलै में स्नान करन जा दा हा ते मेरे पैरा दी ठोकर कुसै कन्नै लग्गी ही।" उन्नै आखेआ, "गुरु जी, उसलै तुसें आखेआ हा, 'बेटा, कहो राम।' गुरु जी, मी उ'ऐ सेवक आं जेह्ड़ा थुआड़े चरणें दी ठोकरें च पले दा। मी उ'ऐ थुआड़ा सेवक आं जेह्ड़ा थुआड़े चरणें दी ठोकरें च पले दा।" उन्नै आखेआ, "हां, दित्ता ते है ही नाम, पर उसलै न्हेरा हा, अमृत वेला हा, तू?" उन्नै आखेआ, "गुरु जी, मियें हे।" उन्नै आखेआ, "फिर बच्चू, परीक्षा दे कि केह् राम राम, केह्ड़ा नाम जपना होन्ना?" गुरु ने दिक्खेआ, भला केह्ड़ा नाम जपदा ऐ, जे मेरा चेला ते आपे पता लग्गी जंदा। "जेह्ड़ा मी तुगी नाम दित्ता हा, दस्स केह्ड़ा जपना?" ते आखदे कबीर ने एह् जेह्ड़ी औंगल गुरु दी कुल्ली कन्नै लाई, जेह्ड़ी गुरु दी कुल्ली ही ना, एह् इ'यां गुरु दी कुल्ली कन्नै औंगल छुआई ते राम आखेआ, जिन्ने कुल्ली पर कक्ख हे, सारे राम राम आखन लगी पे। पूरी कुल्ली बिच्चों कीर्तन होन लगी पेआ महाराज जी। इसी आखदे भजन करना। भजन ओह् होंदा जेह्ड़ा शरीर दा हर इक रोम इंसान दा भजन करे, हर इक तरंग उठे इंसान दे अंदर। कबीर ने राम आखेआ, औंगल कुल्ली कन्नै लाई, कुल्ली दे सारे गै कक्ख राम राम आखन लगी पे। जिसलै कुल्ली दा हर कक्ख राम राम आखन लगी पेआ, दौड़दा कर गुरु रामानंद बाहर आया, उन्न कबीर गी घोटियै गले लाया। उन्न आखेआ, "पुत्तर, तू प्रहलाद ते निं ऐ? तू उ'ऐ प्रहलाद ते निं ऐ जिन्न मिगी आखेआ हा भी में बी औना गुरु जी?" गुरु ने घोटियै पर गले लाया कबीर गी। उन्न आखेआ, "जैसा चेला चाहिदा है, ऐसा मिली गया।" गुरु भी चांह्दा ऐ, गुरु भी चांह्दा ऐ कि मिगी कोई अच्छा शिष्य मिले। उन्न आखेआ, "जैसा शिष्य चाहिदा है, ऐसा मिली गया।" बस, जिसलै घोटियै गुरु ने गले लाया, ते गुरुदेव ने आखेआ, "कबीर, मंग कुछ हुन मेरे कोल जो मंगना ई, मंगी लै।" आखन लगा, "गुरुदेव, जिसी गुरु दे चरणें च जगह लब्भी ऐ, उसी पिच्छे मंगने आह्ला केह् रेही गेदा होंदा? जिसी गुरु दी सेवा लब्भी ऐ, अगर ओह् फिर भी आखे, 'मिगी कुछ चाहिदा,' ते समझ लैओ कि अजें गुरु दे बारे च उसी पता ही नहीं है।" "महाराज जी, मिगी थुआड़े चरणें दी सेवा लब्भी गेदी, होर मिगी केह् चाहिदा एह्दे कोलू बड्डा? रोज सत्संग मिला दा, कथा मिला दा, भगवान दा नाम सुनने गी मिला दा, एह् ते गुरु कृपा ऐ।" उन्न आखेआ, "नेईं बेटा, जे तू मेरे चरणें च रेहा ना, ते तू कल्ले ने तरना।" इस मौके कांसी बिच सूहा साध बड़ी ऐ। कुछ ऐसे कनिष्ठ वर्ण न जिनेंगी कोई नाम नहीं देआ दा, जेह्ड़े कोई परमात्मा दे भजन कोलू दूर होई गेदे न, कीर्तन कोलू दूर होई गेदे न, मुसलमान बनदे जा दे न। जा बच्चू, अपने घर जा, कन्नै जेह्ड़ा तेरा बाप दादे कपड़ा बुनदे, ओह् कपड़ा बुन, ते कन्नै सारे लोकें कोलू नाम जपा, आपूं बी जप ते लोकें कोलू बी जपा ते लोकें दा भला कर, क्योंकि इत्थै रौह्गा ते तू कल्ले ने तरना, उत्थै रौह्गा ते सारी दुनिया गी तू तारगा। गुरु दा आशीर्वाद होया ते ओह् कबीर घर वापस आया। 8 साल दा हा कबीर जिसलै प्यो पूरा होई। घरा दी पूरी जिम्मेवारी कबीर उप्पर आई। भक्ति च इन्ना डुब्बे दा हा, इन्ना डुब्बे दा हा, जित्थै बौह्ना सीताराम, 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 सीताराम करदा रौंह्दा। मां ने तुप्पी तुप्पियै लेआनना, तुप्पी तुप्पियै मां ने लेआनना, आखना, "बेटा, तेरा प्यो मरी गेदा, घर चुल्ल निं बला दी। 3 दिन होया घर चुल्ल बले दे, पुत्तर, तेरा पिता मरी गेदा, जे कपड़ा निं बुनगा ते रुट्टी कुत्थूं खागे?" कु'न आखदी ही? मां आखदी ही। मां ने फड़ियै कबीर गी लेआंदा। 8 साल दा बच्चा केह् होंदा कबीर? इन्ना भक्ति च डुब्बे दा हा महाराज जी। प्रहलाद ते है। मां ने फड़ियै लेआंदा, "बच्चू, चल कपड़ा बुन।" अज्ज पैह्ले दिन कबीर अपनी मां कन्नै कपड़ा बुना दा। ते तुसें कपड़ा बुनदे कदें दिक्खेआ होना, में दिक्खे दा, साढ़े पिंड बनोंदा हा, इ'यां लम्मी लम्मियां तंदां होंदियां ते हत्था च कूचना होंदा। ते कबीर जिसलै पैह्ले दिन मां कन्नै कपड़ा बुना दा ना, ते कूचना मारा दा, ते केह् आखा दा, "सीताराम, सीताराम, सीताराम, सीताराम।" महाराज जी, कम्म करो, पर मन राम दे विच रखो। कपड़ा बुना दा, राम राम दा चिंतन चला दा। जिसलै कपड़ा बुनी ओड़ेआ ते मां आखा दी, "बच्चू, जा बेची आ ते घर चुल्ल बले, पिता तेरा पूरा होई गेआ।" कबीर दा पिता हा नीरू, मां दा नां नीमा हा। ते जिसलै कपड़ा बुनेआ ना, पंड बन्नी, कबीर गी बेचन भेजा दी मां पैह्ले दिन, ते भगवान गी आखा दी, "भगवान, अज्ज मेरा बच्चा पैह्ले दिन कपड़ा बेचन जा दा, मते पैसे दा बिके ते साढ़ी चुल्ल बले।" मां जोरियै भगवान गी आखा दी, ते कबीर मां दे पिच्छे खड़ोइयै आखा दा, "भगवान, पैह्ले दिन कपड़ा," मना च आखेआ, बोलेआ निं, "भगवान, पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, अज्ज पैह्ले दिन दी सेवा कुसा साधु सेवा च लग्गे ते फिर मजा आवे।" उन्न मना च आखेआ ते मां ने जोरियै आखेआ। मां दी भगवान ने हैनी सुनी ते जिन्न मना च आखेआ ओह्दी सुनी लेई। रब्ब महाराज जी बगैर कन्ने सुनी लैंदा ऐ। तुस रब्ब दी गोद च बैठे दे ओ, कथा रब्ब दी गोद ऐ। जिन्ना चिर तुस कथा च बैठे दे ओ, रब्ब दी गोद च बैठे दे, चिंता निं थुआड़े लाग्गे आई सकदी, टैंशन निं थुआड़े लाग्गे आई सकदी। इस गोद कोलू परे हो ते दिक्खो कि'यां चिंता सताना शुरू करदी। ते महाराज जी, उस्सै मौके मां ने गंढ सिरा पर रक्खी, 8 साल दा बच्चा कबीर कपड़ा बेचन जा दा। ध्रोइयै सुनेओ, साढ़ा सनातन धर्म केह् ऐ। ऐवें लोकें संतें गी बंडी लेदा ऐ। संतें गी कदें निं बंडना। संत ते परमात्मा बंडने आह्ला बंदा महापापी बंदा होंदा, एह् चेता रक्खेओ। जेह्ड़ा संतें गी बंडदा ते परमात्मा गी बंडदा, ओह्दे कोलू बड्डा पापी बंदा कोई निं होंदा। संत ते परमात्मा दुनिया दे सांझे होंदे। आखदे जिसलै कबीर जा दा हा पैह्ले दिन कपड़ा बेचन, सीताराम, सीताराम करदे जा दा हा, कबीर दे पिच्छे पिच्छे भगवान चला दे, बंसी आह्ला पिच्छे चला दा। में निं आखे दा, कबीर आखा दा। लोक राम राम आखदे न ते राम कबीर कबीर जप्पा दा। एह् होंदा भजन। भजन जिसलै बंदा मता करन लगी पवे ते भगवान बी ओह्दे पिच्छे टुरन लगी पौंदा ऐ। भगवान की औंदा धरती पर? भगवान गी केह् लोड़ ऐ इस धरती पर आने दी? ओह् ते बैठे बैठे दे सब कुछ करी ओड़दा। ओह् धरती पर औंदा गै अपने भक्तें गी मिलना ऐ। होर ओह्दा आने दा कोई लक्ष्य निं ऐ इस धरती पर। आंदा गै सबरी गी मिलना, विदुर गी मिलना, सुदामे गी मिलने लेई औंदा ओह् इत्थै धरती पर। नेईं ते उसी ते आने दी जरूरत ही निं, ओह् बगैर शरीर दे बी सब कुछ करा दा। एह् जेह्ड़ी हवा चला दी ऐ, ओह् साह् लै दा ऐ। एह् जेह्ड़ी हवा चलदी ना, भगवान साह् लै दा ऐ। एह् जेह्ड़े सूरज ते चंद्रमा न, एह् भगवान दे दो अक्खां न। तो में सना दा हा, उस्सा समें एड्डा बड्डा परमात्मा, परमात्मा दे बिच ते है असें, परमात्मा ते साढ़े अंदर बाहर चमके दा ऐ। उस्सा समें महाराज जी, जि'यां भगत कबीर जा दा हा कपड़ा बेचन, पैह्ले दिन ते मना च आखी गेआ हा, "भगवान, पैह्ला दिन कपड़ा बुनेआ, कुसा संत सेवा च लग्गे।" ते भगवान ने संतें दा वेश बनाए दा, कबीर दे पिच्छे पिच्छे चला दा, आवाज मारा दा, "ओ कबीर, कबीर।" में नहीं आखा दा, कबीर ने आखे दा, "कबीरा मन निर्मल भयो, जैसे गंगा नीर, पीछे पीछे हरि फिरे, कहे कबीर कबीर।" राम पिच्छे फिरा दा कबीर दे, दुनिया राम दे पिच्छे फिरा दी। राम कबीर दे पिच्छे बाजां मारा दा, "कबीर, कबीर।" कबीर ने जिसलै पिच्छे मुड़ियै दिक्खेआ ते इक साधु, ओह् साधु नहीं ही, ओह् मुरली आह्ला साधु दा वेश बनाया। आखा दा, "ओ कपड़ा बेचने आह्ला, ठंड बड़ी ऐ, इक कपड़ा मिगी देई जा यार।" आखे दा हा ना, भगवान कुसै संत सेवा च लग्गे। दया बड़ी ही संतें अंदर, दया बड़ी होनी। कबीर ने सोचेआ, मां आखा दी ही, "चुल्ल बले दे 3 दिन होई गे, ते चल, में अद्धा कपड़ा इस साधु पर देई ओड़ना, अद्धा बेची लैङ।" ओह् जिसलै साधु गी खट्टन लगा ना, ओह् आखला, "मी खट्टी जा।" ते हुन भगवान गी कौन खट्टे महाराज जी? जेह्ड़ा सारी दुनिया गी खट्टा दा, उसी कोई खट्टी सकदा? माता जशोदा ने सारे ब्रज दी रस्सी कट्ठी करी लेई ते बज्झा नहीं ही। कबीर कुत्थों खट्टे? कबीर जे पैर खट्टे ते सिर नंगा, ते जे सिर खट्टे ते पैर नंगे। जऊं खट्टन लगा कबीर, जऊं खट्टन लगा। कैली? कि कबीर चांह्दा हा, "मी अद्धा कपड़ा देआं," ते भगवान चांह्दा हा, "मी पूरा लैना ऐ।" भगवान आखदा, "पूरा दे ते पूरा लै, जेह्ड़ा मेरे लेई लटोंदा, मी ओह्दे लेई लटोंदा।" पर अस लोक थोह्ड़ा कंजूसपुना करी जन्ने आं ना, साढ़ा सुभाऽ होंदा। घरा 20 रपेऽ लेआनगे, आखगे, "चलो, 20 चाढ़ने," जिसलै इत्थै पुज्जने, "नेईं, 10 चाढ़ने, 10 आपे कल चाढ़गे।" साढ़ा इ'यै लेहा सुभाऽ। कबीर ने भी सोचेआ अद्धा, ते भगवान आखा दा, "अज्ज पूरा लैना, तूं आखी आए दा, उन्न मुक्करा दा।" जे पैर खटदा ते सिर नंगा, सिर खटदा ते पैर नंगे। लगा कबीर सवेरे खट्टन, तरकालां पेई गेइयां, ओह् साधु नहीं खटोया। जिसलै साधु नहीं खटोया, कबीर ने सारा गै थान उप्पर सुट्टी ओड़ेआ। उन्नै आखेआ, "सां भ्रा, खलासी कर, तूं हून आपूं गै लेई लै।" फिर सोचदा, "हून सारा कपड़ा देई ओड़ेआ इस साधु गी, ते मां ने लड़ना।" मां ने आखना, "तूं पैह्ले दिन कपड़ा बेचन गेआ, सारा मुफ्त देई आया।" महाराज जी, जिन्नी जिन्नी बंदे अंदर लोऽ होग ना, इन्ना इन्ना बंदा दानी मता होंदा। और जिन्ना जिन्ना बंदे अंदर न्हेरा होग, इन्ना बंदा कट्ठा करदा जंदा। जिन्ना कोई कट्ठा करा दा, समझ लो, ओह्दे अंदर न्हेरा ऐ। जी, कपड़ा घर आई। द्रौपदी ने इन्नी, "अत्थरू नहीं बगायो, थुआड़े अत्थरू नहीं बगायो, थुआड़े सुक्कन गै नहीं।" एह् भी पूजा भगवान दी, एह् बड्डी पूजा। भगवान आखन, एह् बड्डी पूजा। भगवान आखन लगे, "कबीर ने भेजे ने कपड़े ते राशन, दस्सो मी कुत्थै दारा मार।" कबीर ने भेजे ने कपड़े ते राशन, दस्सो मी कुत्थै दारा मार। कपड़ा लेइयै गेआ हा। भाईवाल आं, कबीर कन्नै मेरी सैल बनदी ऐ, ते एह् कबीर ने राशन ते कपड़ा भेजेआ, ओह् बदो बदी सोड़ियै चली गेआ, तेरा नांऽ हा लै दा। कबीर आखा दा, "मां, मेरा नांऽ लै दा? मेरी ते कुसै कन्नै वाकफी गै निं ऐ, मी ते पैह्ले दिन कपड़ा बेचन गेआ, मेरी ते वाकफी इक्को बंसी आह्ले कन्नै ऐ, होर कुसै च गेआ। मेरी ते वाकफी इक्को बंसी आह्ले कन्नै ऐ, होर कुसै कन्नै निं ऐ, कन्नै निं ऐ।" आखन लगी, "बच्चू, तेरा नांऽ।" जिसलै आखेआ ना, "तेरा नांऽ लै दा," ते कबीर दी होई ऐ महाराज जी। कबीर सोचा दा, "मेरा सतगुरु आए दा होना, मेरा मुरली आह्ला आए दा होना, क्योंकि मेरी ते ओह्दे कन्नै वाकफी ही, मेरी ते होर कुसै कन्नै वाकफी नहीं।" कबीर अंदर जाइयै जित्थै पूजा रूम बनाए दा, जित्थै भगवान दी पूजा करदा हा, फोटो रक्खियै उत्थै जाइयै कबीर रोआ दा पर्दे दे पिच्छे। जिसलै मां ने दिक्खेआ ते कबीर रोआ दा। भगवान आखदे ना, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, 1000 आंसू बहाता हूँ, जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ। जो मेरे लिए रोता है, ओह्दे जन्म जन्म दे पाप अत्थरुएं राहें धुचियै बाहर आई जंदे, ढिड्ड साफ होई जंदा।" इस दुनिया लेई जिन्ना मर्जी रोगे, ओह् कक्ख नहीं बनना थुआड़ा। पर जिस दिन बंसी आह्ले लेई कोई अत्थरू निकली जा, उस दिन ढिड्ड साफ होई जाना महाराज। रोना भगवान अग्गे पूजा करदे होई। उस्सा मौके कबीर रोआ दा हा। भगवान, इन्ना फिक्र ऐ तुगी गरीब दा, प्रभु, इन्ना गरीबा दा फिक्र ऐ तुगी कि इंदे घर चुल्ल नहीं बलदी ऐ। भगवान, तुगी इन्ना फिक्र ऐ कि एह्दा टिंडा मारियै ते चुल्ल नहीं बला दी, इन्ना राशन सुट्टियै तू साला दा। ओह् ओह्दी धन्यवाद करा दा हा, ओह्दा रोआ दा हा धन्यवाद करी, क्योंकि उन्नै सब कुछ दित्ता सानू, एह् हत्थ उन्नै दित्ते दे। कबीर रोआ दा हा, जिसलै मां ने दिक्खेआ मेरा बच्चा कुत्थै गेआ ते अग्गें रोआ दा, भगवान अग्गें बेहियै रोआ दा, बंसी आह्ले अग्गें बेहियै रोआ दा। आखा, "भगवान, तुगी पता हा कि अस मां पुत्तर भुक्खे आं, साढ़े घर रुट्टी नहीं है, चुल्ल नहीं बलदी, भगवान, तू इन्ना फिक्र ऐ तुगी साढ़ा।" मां आई आखन लगी, "बच्चू, हून की रोआ दा? हून ते बथेरा राशन ऐ।" आखा दा, "मां, तू कर्मे आह्ली ऐ।" की कि जेह्ड़ा सेठ बनियै आए दा हा, मां, ओह् कोई सेठ नहीं, ओह् भगवान आए दा, भागें आह्ली ऐ, जिन्नै ओह्दे दर्शन कीते। मी इस करियै रोआ दा, मां, मिगी दर्शन नहीं होए ओह्दे, मिगी दर्शन नहीं होए। मां, तू कर्मे आह्ली ऐ जेह्ड़ी ओह्दे दर्शन करी बैठी। ओह् बंसी आह्ला आए दा, ओह् कोई भी रूप बनाई लैंदा। ओह् छोड़ियै चली गे ते कबीर केह् आखा दा, "मां, चल, भगवान ने दित्ता ऐ, इस कांसी च बड़े गरीब लोक न मां, साढ़े आंगर लेखा, जिंदे चुल्ल नहीं बलदी।" क्योंकि साधु ओह् ऐ जेह्दे अंदर दया ऐ महाराज जी। साधु एह् नहीं कुसा बेस दा नां, साधु सुभाऽ होंदा बंदे दा। पैंट कमीज च बी कोई साधु ऐ, सलवार कुर्ते च बी कोई साधु ऐ। साधु इक सुभाऽ दा नां, जेह्ड़ा पर हित लेई सोचे, जेह्दे अंदर दया होवे, ओह् साधु ऐ। कबीर आखा दा, "मां, साढ़े आंगर लेखा बड़े गरीब लोक न इस कांसी च, जिंदे चुल्लां नहीं बलदियां। मां, भगवान दे की नहीं 10-10 मीटर कपड़ा, 10-10 किलो राशन, उंदियां बी चुल्लां है।" जिदी ऐसी सोच ना, ओह्दे घर कदे गरीबी नहीं आई सकदी। जेह्ड़ा बंडने दी भावना रखदा, ओह् कदे गरीब नहीं होई सकदा। बंडने आह्ला बंदा कदे गरीब नहीं होई सकदा। आह्ला बंदा गरीब होई सकदा। कृष्ण बंडियै खंदा हा ते द्वारकाधीश बनी गेआ, सुदामा चोरी खंदा हा ते कंगाल होई गेआ। महाराज, बंडने दी भावना रखो। उस्सा समें केह् होया, मां बंडी ओड़चे गरीबें गी, भगवान देइयै जा दा, ते कबीर ने पूरी कांसी च ढंडोरा फराया। आखन लगा, "आओ लोको, 10-10 मीटर कपड़ा ते 10-10 किलो राशन लेई आओ कबीर दे घरा।" महाराज, दुनिया दियां लैनां लग्गी गेइयां। 10-10 मीटर कपड़ा, 10-10 किलो राशन जिसलै कबीर देआ दा हा सारें गी, ते मुंडी नींदी कीती दी। कोई पुच्छा दा, "कबीर यार, तू करदा बी कक्ख नहीं, इन्ना राशन ते कपड़ा कुत्थूं बंडा दा?" ते कबीर केह् आखदा, "ना कुछ किया ना कर सका, न करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" बस इ'यै लेआ बनी जाए बंदा, सब कुछ करियै भी आखे, "मैं कुछ नहीं करा।" फिर परमात्मा दिक्खो बंदे कोलू केड्डे केड्डे बड्डे कम्म करवाई ओड़दे। कुसलै समझगे ओ तुस कि साढ़े उप्पर भगवान दी कृपा, जिसलै थुआड़े कोल अच्छे कम्म होआ दे न। एह् जेह्ड़े अच्छे कम्म होंदे, भगवान ने बांह् फड़ी दी होंदी उस बंदे दी, जेह्दे कोल अच्छे कम्म होन। जिसलै बंदा अच्छे कम्में कोलू दूर होई जाए ते समझ लैना परमात्मा ने साढ़ी बांह छोड़ी ओड़ी। अच्छे कम्म होने, एह् परमात्मा दी कृपा ऐ। महाराज जी बंडना शुरू करी दित्ता, गरीबें गी देना शुरू करी दित्ता। जिसलै दो बोरियां रेही गेइयां, थोड़े जे कपड़े रेही गे, ते मां आखा दी, "बच्चू, एह् रक्खी लै हां, एह् बचाई लै हां, कोई चार दिन लंघी जाङन।" कबीर आखा दा, "मां, जिन्न अज्ज दित्ता, ओह् कल निं देग?" आहा, कैसी सोच ऐ महाराज जी। ऐसे लोकें दे कन्नै रब्ब फिरा दा होंदा। ते जेह्ड़ा जोड़ी जोड़ी रखदा, ओह् रब्ब कोलू दूर होई जंदा। मां, जेह्ड़ा अज्ज देई, ओह् कल निं देग? साधु गांठ ना बांधियो उदर समाता दे, आगे पीछे हरि खड़ा, जब मांगे तब दे। कबीर आखा दा, मां, कोल परमात्मा ते फिर चिंता कैह्दी? फिर चिंता कैह्दी? जिन्न अज्ज छोड़ी ऐ, उन्न कल बी देना ऐ। कैह्ली चिंता करा दे ओ? केईं बंदे दौड़ी दौड़ी गधे आंगर लेखा दौड़ी जा दे, दिन रात दौड़ी जा दे, फिर भुक्खे दी भुक्खे। महाराज जी, मिलना इन्ना जिन्ना भागें च होग। तो मैं सना दा हा, उस्सै समें जेह्ड़ा रब्ब देई गेआ, ओह् बंडी ओड़ेआ कबीर ने। सब कुछ बंडी ओड़ेआ। बल्ले बल्ले होई गेई महाराज जी, पूरी कांसी च बल्ले बल्ले होई गेई। बल्ले बल्ले ओह् करांदे होंदे, आपूं निं होंदी। बस सीताराम सीताराम जपदा रौंह्दा ओह्, होर कक्ख नहीं। किते साढ़ी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साढ़ी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ। कुछ सुन ते अपनी सना, ओ हारां वालड़ेआ। कुछ सुन ते अपनी सना, ओ हारां वालड़ेआ। ओ किते साढ़ी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ। जय हो। हरि बोल। जय हो। ताड़ी मारनी मिट्ठी मिट्ठी। जय हो। जय हो, हरि बोल, हरि बोल। जय हो, हरि बोल। रोज मैं तेरे सत्संग आं, रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनू याद करावां। रोज मैं तैनू याद करावां। दुख देना ऐ, ओ दुख देना ऐ रोज भुला, मुरली वालड़ेआ। दुख देना ऐ रोज भुला, मुरली वालड़ेआ। ओ किते साढ़ी गली वल आ, बंसरी वालड़ेआ। जय हो, हरि हो। ताड़ी नहीं बंद करनी। जय, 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 जय। हरि बोल। मैं कैह्ली बिच बिच भजन बोला दा, ते तुस सेई निं जाओ। ताड़ी मारगेओ, सुस्ती दूर होई जाग, नींदर दूर होई जाग। जे सेई गे तुस, ते मेरा कथा करने दा केह् फायदा? तां बी बिच बिच थोह्ड़ा जेहा भजन गाई ओड़ना, ते तुस जागी पवो। कैह्ली कि मिगी कि'यां पता लग्गा कि पंजाब च मैं सभा करा दा हा मुंगेरियें, ते उत्थै इक माई आखन लगी, "शास्त्री, बड़ा मजा औंदा तेरे भजनें दा।" मैं आखेआ, "कैह्दा भजन मजा औंदा, कथा दा जां कैह्दा?" आखन लगी, "कथा दा थोड़े औंदा ऐ।" ते मैं आखेआ, "फिर कैह्दा मजा औंदा?" "भजनें दा।" आखन लगी, "भजनें दा बी औंदा।" ते महां, "फिर मजा कैह्दा औंदा?" आखन लगी, "जिसलै तू सत्संग करना ते 2 घैंटे सत्संग करना, मैं 2 घैंटे सुत्ती दी रौह्नी ऐ घर। शास्त्री, मैं टिक्की बी खन्नी, मिगी नींदरा निं औंदी। नींदर आह्लियें पत्ते मकाई ओड़े, मिगी बी नींदर निं औंदी। पर तेरे सत्संग च मैं सवेला गै सेई जन्नी आं ते उसलै उट्ठनी जिसलै तू आरती।" अग्गुआं मैं बी तां सोचेआ कि केह् फायदा फिर सेई जाओ। तां जय हो। हरि बोल। हरि बोल। अर्जुन बाहों कोल बिठा के, अर्जुन बाहों कोल बिठा के। दिक्खो, अर्जुन गी बंसी आह्ला कोल बठांदा, क्योंकि ओह्दे उप्पर कृपा। कोल बठा, तुस बी भगवान दे दरबार च बैठे दे ओ, भगवान दे सामने बैठे दे ओ, तुस बी अर्जुन कोलू घट्ट निं ऐ। अर्जुन बाहों के, अर्जुन बाहों कोल, ਓਏ ਬਾਂਹ ਸੁਦਾਮਾ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਕੇ, ਬਾਂਹ ਸੁਦਾਮਾ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਕੇ। ਸਾਨੂੰ ਵੀ, ਸਾਨੂੰ ਵੀ ਗਲ ਨਾਲ ਲਾਓ ਮੁਰਲੀ ਵਾਲਿਆ, ਤੇ ਸਾਨੂੰ ਵੀ ਗਲ ਨਾਲ ਲਾਓ ਮੁਰਲੀ ਵਾਲਿਆ। ਓਏ ਕਿਤੇ ਸਾਡੀ ਗਲੀ ਵੱਲ ਆਓ ਵਾਲਿਆ। ਓਏ ਕੁਛ ਸੁਣ ਕੇ ਆਪਣੀ ਸੁਣਾਓ ਬੰਸਰੀ ਵਾਲਿਆ। ਹਰੀ ਬੋਲ, ਹਰੀ ਬੋਲ। ਹਰੀ ਬੋਲ। ਜੈ ਹੋ, ਜੈ ਹੋ, ਹਰੀ ਬੋਲ। ਹਰੀ ਬੋਲ, ਹਰੀ ਬੋਲ, ਹਰੀ ਬੋਲ, ਹਰੀ ਬੋਲ। ਰੋਜ਼ ਮੈਂ ਕੋਠੇ ਕਾਗ ਉਡਾਵਾਂ। ਰੋਜ਼ ਮੈਂ ਕੋਠੇ ਕਾਗ ਉਡਾਵਾਂ। आखदे, पैह्ले पैह्ले जिसलै टैलीफोन नेईं होंदे ते लोक जेह्दे कन्नै प्यार होंदा हा ना, ते लोक कोठे परा कां डुआंदे हे, "उड्डा हां कामां, फलाने ने औना कि नेईं औना।" ਰੋਜ਼ ਮੈਂ ਕੋਠੇ ਕਾਗ ਉਡਾਵਾਂ। ਰੋਜ਼ ਮੈਂ ਕੋਠੇ ਕਾਗ ਉਡਾਵਾਂ। ਓਏ ਕਾਗ ਉਡਾਵਾਂ ਨਾਲੇ ਸੀਆਂ ਪਾਵਾਂ। ਕਾਗ ਉਡਾਵਾਂ। साढ़े बी घर फेरा पाओ, मुरलिया लड़ेआ, कित साढ़े बी घर फेरा पाओ, रामा लड़ेआ, ओ कित साढ़ी गली वल आओ, बनसरिया लड़ेआ। तुस सुन के अपनी सुनाओ, मुरलिया लड़ेआ। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। प्यार तेरे दी भुख वे श्यामा, प्यार तेरे दी भुख वे श्यामा, दे दर्शन दा सुख वे श्यामा, दे दर्शन दा सुख वे श्यामा। ओ प्यार तेरे दी भुख वे श्यामा, प्यार तेरे दी भुख वे श्यामा, ओ दे दर्शन दा सुख वे श्यामा, दे दर्शन दा सुख वे श्यामा। कित सानू भी, कित सानू भी अपना मनाओ, मुरली वालड़ेआ। कित सानू भी अपना बनाओ, ओ कित साडी गली वल आओ, बनसरी वालड़ेआ। तुस सुन के अपनी सुनाओ, मुरली वालड़ेआ। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। रोज मैं तेरे मंदिर आवां, रोज मैं तेरे मंदिर आवां, रोज मैं तैनू याद करावां, रोज मैं तैनू याद करावां। छुटदे ना ऐ, छुटदे ना ऐ रोग भुलाओ, मुरली वालड़ेआ। छुटदे ना ऐ रोग भुलाओ, मुरली वालड़ेआ। ओ कित साडी गली वल आओ, वालड़ेआ। राधे राधे गोविंद गोविंद राधे, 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 राधे राधे। आओ सारे उस गंगा दे किनारे चलचे, जित्थे 88,000 ऋषि मुनियों के बीच गंगा की पवित्र वेदी पर बैठे सुखदेव भगवान राजा परीक्षित की कथा सुना दे न। सुखदेव भगवान कहते, हे राजन, संसार विच दो वंश चले, इक सूरज वंश ते इक चंद्र वंश। वंश ते ओह् चले, पर इंदा नां बड़ा उच्चा होया। ओह् की? कि सूरज वंश विच भगवान श्री राम आए, राम दे आने कन्नै वंश दा नां चमकी। और चंद्र वंश विच भगवान कृष्ण आए, कृष्ण दे आने कन्नै वंश दा नां उच्चा होई। अच्छा बंदा ते वंश चमकी जंदा, ते कोई भैड़ा जम्मे ते वंश गी डोबी ओड़दा। सूरज वंश कुत्थों चलेआ? भगवान नारायण दी नाभि विचों कमला दा फुल्ल। भगवान जिसले प्रलय होई जंदी, कुछ भी नहीं रौंह्दा, कुछ भी नहीं रौंह्दा, धरती भी नहीं रौंह्दी, सूरज, चंद्रमा, आकाश, कुछ नहीं रौंह्दा। उसले सिर्फ इक नारायण रौंह्दे, भगवान परम पिता परमात्मा। जिसले ही उसले परमात्मा हा नारायण। उस नारायण दे मन च मी इक दा अनेक होई। परमात्मा जो भी करदा ना, ओह् संकल्प कन्नै करदा। ओह् ओह्दा संकल्प होंदा ते प्रलय होई जंदी, ओह्दा संकल्प होंदा ते सृष्टि होई जंदी। उसी लोड़ नहीं इस धरती पर आने दी, पर इस धरती पर भी ओह् भक्तें गी मिलना औंदा ऐ, नहीं ते उसी ते जरूरत नहीं है। उस नारायण दा संकल्प होया कि मैं इक दा अनेक होई जां। संकल्प कन्नै गै उंदी नाभि दे विचों इक कमला दा फुल्ल, कमला दे फुल्ला च इक पुरुष पैदा होया, जिसदा नाम ब्रह्मा जी होया, चतुर्मुखी ब्रह्मा। उस ब्रह्मा दे पुत्र होए मरीच, मरीच दे पुत्र होए कच्छप, कच्छप दे पुत्र होए सूरज भगवान। इत्थों सूरज वंश चलेआ। सूरज नारायण दे पुत्र होए स्वायंभुव मनु, इक्ष्वाकु। एह् जेह्ड़ी अयोध्या नगरी ना, एह् कु'न बनाई ही? इक्ष्वाकु राजा। वंशी राजा। एह् जेह्ड़ी सरजू नदी ऐ, एह् बी इन्न गै लेआंदी एह् सारा। इक्ष्वाकु राजा अयोध्या दा पैह्ला राजा होआ। इन्न अयोध्या नगरी बसाई। हून सूरज वंश दे परोह्त कु'न होए? वशिष्ठ जी। ते गुरु वशिष्ठ जेह्ड़े, ओह् द्वितीय ब्रह्मा होए। गुरु वशिष्ठ गी ब्रह्मा ने आखेआ कि तू सूरज वंश दा परोह्त बन, क्योंकि परोह्त बगैरा कम्म नहीं चलदा भाई। जिस कोई परोह्त गै नहीं, ओह्दा दान कु'न चुक्कग? ओह्दा कल्याण कि'यां होग? तो जिसले ब्रह्मा ने गुरु वशिष्ठ गी आखेआ कि सूरज वंश दा परोह्त तू बनगा, ते गुरु वशिष्ठ ने ना करी ओड़ी कि मैं परोह्ती नहीं लैनी, मैं नहीं परोह्त बनना। उन्न आखेआ, "की नहीं बनना परोह्त?" उन्न आखेआ, "परोह्त कर्म नीच ऐ।" गुरु वशिष्ठ ने आखेआ। उन्न आखेआ, "की?" उन्न आखेआ, "परोह्ता दा कम्म हुंदा लैना, ते लेई लेई, लेई लेई, लेई लेई इक दिन बंदा देना भुल्ली जंदा, ते जिसलै ओह् देना भुल्ली जंदा ते फिर ओह् नरक दे विच वास करदा।" महाराज जी, गुरु वशिष्ठ परोह्ती नहीं लै दे। महाराज जी, परोह्त दा कम्म ऐ दान चुक्कना। मैं परोह्ती नहीं करनी, क्योंकि मनुक्ख जन्म ऐ, परमात्मा दा भजन करने लेई मिले दा ऐ। जन्म बर्बाद थोड़े करना मी, गुरु वशिष्ठ आखा दा। मी ते परमात्मा गी पाने लेई दुनिया च आए दा। ब्रह्मा ने लालच दित्ता गुरु वशिष्ठ गी। उन्न आखेआ, "जा, तू परोह्ती स्वीकार कर, तुगी मी वरदान दिन्ना बच्चू। जिस परमात्मा गी लोक तपस्या करियै पांदे न हजारां साल, जिस परमात्मा गी लोक तप, जग, हवन, पूजा पाठ करियै पांदे न, ओह् परमात्मा तुगी सैह्ज अवस्था दे विच, तेरी परोह्ती दे विच अवतार लैग और पैह्ला तिलक करने दा मौका तुगी मिलग। राम बनियै जिसलै तेरा चेला बनग, तू ओह्दा गुरु बनग।" एह् लालच कु'न दित्ता? ब्रह्मा ने, कि रब तेरा चेला बनग, तू ओह्दा गुरु बनग। रब गी गै पाना ना तू। इस लालच दी खातर गुरु वशिष्ठ ने परोह्ती स्वीकार कीती। सूरज वंश दे परोह्त बनियै गुरु वशिष्ठ हून सूरजवंशी राजा इक्ष्वाकु होए, पैह्ला राजा अयोध्या दा। आखन लगा, "गुरु जी, मी जेह्ड़ी अयोध्या नगरी बसानी ना, मी बैकुंठ दा नक्शा चाहिदा, बैकुंठ दा नक्शा, जित्थै भगवान रौंह्दे। एह् जेह्ड़ी अयोध्या ना, एह् धरती निं ऐ, एह् महाप्रलय च बी खत्म निं होनी, क्योंकि बैकुंठ दा इक टुकड़ा ऐ अयोध्या।" उसलै गुरु वशिष्ठ ने अपने जजमान लेई, राजे इक्ष्वाकु लेई, बैकुंठ दे विचों 84 कोस एरिया अयोध्या दा इस धरती पर लेआंदा। एह् जेह्ड़ी अयोध्या ऐ, बैकुंठ दा नक्शा ऐ, एह् धरती निं। फिर इक्ष्वाकु राजा ने आखेआ, "गुरु जी, हून घर ते बनी गेआ, हून इक नदी बी चाहिदी। नदी दे बगैरा कम्म निं चलदा, क्योंकि नदियां तीर्थ होंदियां। पैह्ले ग्राएं च तलाऽ, खूह्, सरोवर, नदियां होंदियां हां, एह् इं'दे च तीर्थ बसदे। जि'यां जि'यां कलयुग बधदा जा दा, तीर्थ लोप होंदे जा दे। तलाऽ बंद होई गे, नदियां बंद होई गेइयां, तलाऽ जेह्ड़े होंदे हे, गर्मी नेईं ही पैदा होंदी। इं'दे च तीर्थ रौंह्दे हे। हून तलाऽ बाही ले लोकें। कलयुगी बंदा पुन्न करने कोलू परहेज करा दा ते पाप करने गी बड़ा खुश होंदा। पैह्ले लोक पाप दा परहेज करदे हे, कलयुगी लोक पुन्न दा परहेज करा दे। महाराज जी उस्सा समें आखन लगा, "गुरु जी, हून इक नदी बी चाहिदी अयोध्या दे विच।" दिक्खो गुरु दा किन्ना कम्म होंदा महाराज जी। गुरु दा छड़ा कम्म ग्यासन लैना नहीं होंदा। भई ग्यासन कट्ठा करी लिया ते चेला पवे ढट्ठे खूहा च। ना, गुरु दी बड़ी जिम्मेवारी होंदी चेले वास्ते। जेह्दा ग्यासन लैना, ओह्दे लेई रोज इक माला करने पौंदी। छड़ा मत ग्यासन कट्ठा करदे रवो ते अपना भट्ठा बाली लैओ। ग्यासन ते गुरु वशिष्ठ ने लेआ, पर केह् आखा दा, "हून गुरु जी, मिगी इक नदी बी चाहिदी ऐ, मिगी जित्थूं मर्जी लेआई देओ।" उसलै फिर गुरु वशिष्ठ ने तपस्या कीती। गुरु वशिष्ठ दी तपस्या पर खुश होए शंकर भगवान। एह् जेह्ड़े नदियें दा डिपार्टमेंट ऐ, एह् कोह्दे कोल ऐ? शंकर भगवान कोल, क्योंकि ओह्दी जटें च गंगा दा वास ऐ। बोलो गंगा मैया की। साढ़े पद्म पुराण च लिखे दा ते अग्नि पुराण च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जै बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप धुची जंदे। पुराणें च लिखे दा, पुराण कुसै बंदे दी बाणी नहीं ऐ, परमात्मा दी बाणी। अग्नि पुराण खोलियै दिक्खी सकदे ओ। जेह्ड़ा इक बारी गंगा दी जै बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप धुची जंदे। जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप धुची जंदे। जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप धुची जंदे। बोलो गंगा मैया की। नारायण हरि। हून जेह्ड़ा नदियें दा डिपार्टमेंट ऐ, ओह् कोह्दे कोल ऐ? शंकर भगवान कोल। कोह्दे कोल? जि'यां भाई एह् बी डिपार्टमेंट बक्खरा बक्खरा ऐ, क्योंकि शिव जी दी जटें च गंगा ना, नदियां ते उ'नें गै देनियां न। कोई डिफेंस मिनिस्टर, कोई वित्त मंत्री, कोई गृह मंत्री, उस डिपार्टमेंट च जाने पौंदा जेह्दी जरूरत होवे। हून पानी चाहिदा ते पीएचई आह्ले मंत्री कोल जाना पौंदा। शिव जी प्रसन्न होए गुरु वशिष्ठ दी तपस्या पर। शिव जी ने आखेआ, "बोलो वशिष्ठ जी, तुसें तपस्या कीती, बोलो केह् चाहिदा, मैं खुश हां।" आखन लगा, "गुरु महाराज जी, मेरे जजमान राजा इक्ष्वाकु लेई इक नदी चाहिदी महाराज।" उसलै शंकर भगवान ने माड़ा जेहा गंगा दा मोड़ कढाया, जिसी सरजू नदी आखदे। बोलो सरजू मैया की। सरोवा ग्रां दे विचों सरजू नदी निकली, जेह्ड़ी छल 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 करदी अयोध्या दे विचों ने बगा दी ऐ। महाराज जी, सरजू नदी जेह्ड़ी ऐ, कुआरी नदी ऐ, एह्दा ब्याह नहीं होए दा। तां करियै जाओ ते उत्थै कुआरी बच्छी दा दान होंदा। जेह्ड़ी बच्छी कुआरी होंदी, जेह्ड़े अयोध्या गेदे होने, उत्थै कुआरी बच्छी दा दान कीता जंदा। उत्थै गऊ दान नहीं कीता जंदा, उत्थै बच्छी दान होंदी। कैली कि सरजू नदी कुआरी ऐ। फिर नदी लियानी अपने जजमान गी दित्ती गुरु महाराज ने। जिसलै नदी भी आई गेई, अयोध्या भी आई गेई, फिर राजा आखन लगा, "गुरु जी, अजे इक चीज रेही गेई कमी।" उन्नै आखेआ, "बोल, हून केह् कमी रेही गेई?" "महाराज जी, हून इक मंदर भी चाहिदा जित्थै पूजा करनी। जिनें घरें च पूजा नहीं होवे, ओह् घर तबाह होई जंदे, उत्थै भूतें दा वास होई जंदा। ते महाराज जी, हून इक मंदर भी चाहिदा जित्थै सवेरे उट्ठियै गंगा स्नान करियै ते बंदा पूजा करे। पूजा रोज करनी, पूजा दा निजम बनाना। निजम, नित निजम करने आह्ला बंदा पाप कोलू बची रौंह्दा। जिदा नित निजम कोई नहीं, उसी पाप कोलू कोई नहीं बचाई सकदा। नित निजम तुसें पाप कोलू बचा। गुरु जी, हून इक मंदर चाहिदा। हून मंदर कुत्थों लैना भाई? अजकल ते लोक फटोफट कांशी जाइयै ते शिवलिंग लेई आंदे, जां नर्मदा दा। उसलै मंदर भी भगवान दे घरा लेआनने पौंदा। हून गुरु वशिष्ठ गे ब्रह्मलोक च, अपने पिता ब्रह्मा कोल आखन लगे, "पिता जी, मिगी तुसें परोती ते दित्ती, पर जदुआं दी परोती दित्ती दी ऐ, टकाई नहीं लग्गी। बड़ा ग्यासन ते लैना पर बुरा हाल। महाराज जी, हून मेरे जजमान गी इक मंदर चाहिदा ऐ, ते मंदर लेई मूर्ति तुसें देनी।" ब्रह्मा आखा दा, "भ्रा मेरेआ, ब्रह्म लोक च इ'यै इक मंदर ऐ, आदि विष्णु रंगनाथ जी महाराज।" बोलो रंगनाथ भगवान। सब तू भारत देश च जेह्ड़ा पराना मंदर ऐ, ओह् रंगनाथ दा मंदर ऐ। बोलो रंगनाथ भगवान की। रंगनाथ दी पूजा ब्रह्मा करदे, साउथ दे बिच मंदर ऐ। मेरे कोल ते इ'यै मूर्ति ऐ। आखन लगा, "फिर तुस गै देई ओड़ो।" जिदी पूजा ब्रह्मा करदे हे ना, जिस मूर्ति दी पूजा, विष्णु दी पूजा, रंगनाथ दी पूजा, ओह् ब्रह्मा ने गुरु वशिष्ठ गी मूर्ति दित्ती। जिन्ने सूर्यवंशी राजा ने उस मूर्ति दी पूजा करदे। ओह् मूर्ति फिर रावण खोइयै लेई गेआ, रावण खोइयै लेई गेआ ओह् मूर्ति। फिर जिसलै विभीषण दा राज आया, विभीषण कोलू फिर ओह् राम जी ने मूर्ति लेइयै ते रंगनाथ दा मंदर बनाया साउथ दे विच। अज्ज भी है रंगनाथ भगवान। ओह्दी डबल कापी वृंदावन च भी है रंगनाथ भगवान दा मंदर, जित्थै सुन्ने दा खंभा लग्गे दा, पर जेह्ड़ा असली ऐ ओह् साउथ दे विच। फिर मंदर बनाई दित्ता गुरु वशिष्ठ ने। इक्ष्वाकु राजा, अयोध्या दा पैह्ला राजा, सरजू नदी लेआनने आह्ला होया। बड़ा प्रतापी राजा हा। उस सूरज वंश विच गै फिर राजा दलीप होए। दलीप राजा चक्रवर्ती राजा हा। चक्रवर्ती राजा ओह् होंदा जेह्ड़ा सारे राजें कोलों टैक्स लैंदा होवे, सारी धरती दा राजा। राजा दलीप भी चक्रवर्ती राजा। लेकिन राजे दलीप दे घर संतान नहीं है, औलाद नहीं है। दुखी होई गेआ राजा। है चक्रवर्ती राजा हा, पर सोचदा हा, मेरे मरने दे बाद च इसी अयोध्या गी कौन सांभग? मन बड़ा उस्सा समें इक दिन राजा दलीप इन्ना दुखी होई गेआ कि अयोध्या दा राजपाट अपने मंत्रियें गी देई बैठा। आपूं रानी जंगलें च टुरी गेआ तपस्या। कैह्दे लेई? पुत्तर लेई। जंगलें च जाइयै साधुएं दे आश्रमें च फिर लगी पेआ, संतें दे दर्शन कर लगी पेआ। साधु दा दर्शन सब तों बड्डा पुन्न होंदा महाराज जी। जंगलें च संतें दे दर्शन करदा हा। दर्शन करदा करदा जिसलै दुखी होइयै अपने गुरु वशिष्ठ दे आश्रम च आया, ते गुरु वशिष्ठ ने दिक्खेआ कि मेरा जजमान दे चेहरे पर चिंता ऐ, दुखी ऐ। गुरु वशिष्ठ ने पुच्छेआ, "राजन, परेशान नजर आवा दा, दुखी नजर आवा दा, केह् कारण ऐ दुखी होने दा, मिगी सना।" आखला, "गुरु जी, ना घर गृहस्थ च मन लगदा ते ना राजपाट च मन लगदा। इ'यां घर गृहस्थ खाने गी पवा दी।" एह् महाराज जी, जेह्ड़ी संसार ऐ ना, जे बंदा भगवान दा भजन नहीं करे ते इस घर गृहस्थ च बंदा पागल होई जंदा तौले। ऐसा खूह बनाए दा ऐ परमात्मा ने, एह्दे बिच पेदा बंदा बुड्ढे होंदे धोड़ी निकली निं सकदा, जे ओह् नेईं कड्ढे तां। लिखे दा ऐ, साढ़े शास्त्र एह् गल्ल आखदे, 50-60 साल दे बाद जिस बंदे दी घर घ्रिस्ती कन्नै मती ममता होंदी ऐ, ओह् बंदा नरक दी त्यारी करा दा होंदा। और 50-60 साल दे बाद जेह्दा भगवान कन्नै प्रेम होंदा ऐ, समझ लैओ कि ओह्दे लेई रब्ब दे घरा दा दरवाजा खु'ल्ला दा होंदा। प्रेम होना अच्छी गल्ल ऐ, मती ममता निं करनी। मती ममता बंदे दा कचूंबड़ कड्ढी ओड़दी। जि'यां जि'यां बंदा फसदा जाग, दुखी होंदा जाग। मेरे कोल थुआड़ा बद्ध तजर्बा होना। राजा दलीप आखा दा, "गुरु जी, बाकी ते सब कुछ है, पर अग्गें हीखी कोई नहीं, कोई पुत्तर नहीं, कोई धी नहीं। ते दस्सो, मैं केह्ड़ा पाप करी आए दा जेह्दे कन्नै मेरे घर पुत्तर नहीं है?" जिसलै गुरु वशिष्ठ ने समाधि लाइयै दिक्खेआ, अंतर ध्यान होइयै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "राजन, तेरा पाप मैं फड़ी लेआ, तुगी श्राप लग्गे दा गौ माता दा।" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "इक दिन राजा दलीप इन्ना प्रतापी राजा हा कि अपने पुन्न दे बल कन्नै स्वर्ग च देवतें कन्नै मिलन चली जंदा हा। राजन, इक दिन तू स्वर्ग विच गेआ, उत्थे सारे देवतें दी सभा लग्गी दी ही ते सारे देवतें गी तू हाल चाल पुच्छेआ, प्रणाम कीती। उस देवतें दी सभा विच कामधेनु गौ बैठी दी ही, तू उसी प्रणाम नहीं कीता। बाकी ते तू सारें गी प्रणाम कीता, पर गौ माता गी तू प्रणाम नहीं कीता। एह् कामधेनु गौ स्वर्ग च है, तू उसी प्रणाम नहीं कीता। उस गौ माता ने तुगी श्राप देई ओड़ेआ कि तेरे घर पुत्तर नहीं होग। राजा, इस श्राप दे कन्नै तेरे औलाद नहीं है, तुगी गौ माता दा श्राप है।" आखदा, "महाराज, फिर एह्दा कोई उपाय भी दस्सो। चलो, गलती ते होई गेई, कोई उपाय?" उन्नै आखेआ, "हुन तू गौ माता दी बच्छी ऐ मेरे कोल, उस कामधेनु दी बच्छी ऐ मेरे कोल, नंदनी गौ। अगर तू मेरी इस गौ दी सेवा करें, ते गौ माता दी सेवा करदे करदे जिसले गौ माता तेरे उप्पर प्रसन्न होग ते तेरे पुत्तर होग, तू गौ सेवा कर।" महाराज जी, चक्रवर्ती राजा दलीप चरोआल बनी गेआ महाराज। मैं मरे बगैरा कुछ लभदा नहीं। बड़ी बड्डी गल्ल ऐ राजे लेई चरोआली करनी। इक एड्डा बड्डा राजा ते चारनियां गवां, एह् थोड़ी गल्ल ऐ। और जिन्ने धोड़ी बंदे दी मैं नहीं मरे, उसी कुछ लभदा भी नहीं। जिन्न भी कुछ पाया, अपने हंकार गी मारियै पाया। केह् आखना, सोचना कि मेरा केह् ऐ इत्थै, कि मेरा शरीर भी है नहीं। अगर मेरे पल्ले कुछ है ते मेरे उप्पर भगवान दी कृपा है। भगवान दी कृपा अपने उप्पर मन्ननी, ओह्दा धन्यवाद करना, अपना कुछ नहीं समझना। धन्यवाद बंसी आह्ले दा करना। परमात्मा, तू मिगी हत्थ दित्ते ते इ'नें हत्थें कन्नै मिगी कमाया, फिर मेरा केह् होया? सब कुछ तेरा। जे मिगी कोई रुट्टी दा ग्राह भी थ्होआ दा ते रब्बा, तेरे पिच्छे थ्होआ दा, तेरा नांऽ लैना ते टुकड़ा लभदा ही, नेईं ते कोई टुकड़ा भी देइयै राजी नहीं। तेरे नांऽ पिच्छे कोई पल्ला लाने गी मिला दा ही परमात्मा। जे तेरा नेईं नांऽ लैंदा ते खरे मेरे शरीर उप्पर कोई कपड़ा भी नहीं होंदा। ओह्दा धन्यवाद करना हर समें। सच में आखां, जे रुट्टी दा ग्राह भी लभदा ते तेरे नांऽ पिच्छे लभदा। अपनी मैं गी मारना, कोशिश करनी मैं मारनी। फिर रब ओह्दा बंदे दा बनी। राजा दलीप पुत्तर लेई चरवाल बनी, गवां चार लगी पेआ, गुरु दियां गवां, पुत्तर चाहिदा। दाढ़ी चढ़ी गेई, सिरा दे बाल जटा होई गे, कपड़े फटी गे। है कौन ऐ? चक्रवर्ती राजा। कपड़ें चों गवें दे गोहे दी मुश्क आवा दी, पैरें दियां ब्याइयां फुटी गेइयां। राजा गवां चारदे चारदे इक फकीर होई। एह् निं कि इक दो दिन पूजा करचै ते कुछ लब्भी जंदा। लगातार पूजा करदे रवो, करदे रवो, करदे रवो, नेईं कुछ लब्भा दा ते समझो अजे पाप मते न जेह्दे कन्नै अजे मिगी फायदा निं होआ। जिस दिन पाप घटे, पुन्ना दा पलड़ा भारा होया ते उस्सा दिन गै सुख लब्भने शुरू होई जाने। केईं बारी अस 2-4 दिन मंदर जन्ने आं, नेईं कुछ लभदा ते मंदर छोड़ी ओड़ने। मूर्ख बंदा जेह्ड़ा होंदा ना, ओह्दे उप्पर दुख आन ते ओह् परमात्मा दा नांऽ छोड़ी ओड़दा। ते जेह्ड़ा ज्ञानी बंदा होंदा, ओह्दे उप्पर दुख आन ते ओह् मता भगवान दा नांऽ लैंदा, ओह् मता ईश्वर दा नांऽ लैंदा। उस्सा समें राजा दलीप चरवाली करदा हा, गुरु दी गौ चारदा हा पुत्तरा लेई, भई पुत्तर होई जाए। ते रानी जेह्ड़ी ऐ ना, ओह् गवें दे गोहे सुट्टदी ही। जिसलै गौ चारन जाना ते आरती करनी गवा दी, जिसलै गवा ने चरियै आना ते फिर गवा दी आरती करनी। गौ दी सेवा करदे, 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 करदे मता चिर होई गेआ राजे गी। पर सेवा कि'यै लेई करदा हा ओह्? जिसलै गौ खड़ी रौंह्दी ही ते खड़ा रौंह्दा, बौंह्दा नेईं। ते जिसलै गवा ने घाऽ खाइयै बौह्ना ते उन्न उप्परा इ'यै लेई सेवा करदा। राजा इ'यां बिल्कुल मिटी। इक दिन गौ माता ने परीक्षा लेई राजे दी। गौ चरदी चरदी इक जंगल च गुफा दे विच जाई बड़ी। ते गौ माता ने माया कन्नै गै शेर बनाया ते शेरा ने गौ ढाई। गौ डैंकी, जिसलै गौ डैंकी ते राजा सेही करी गेआ कि गुरु दी गौ उप्पर संकट आई। राजा गेआ ते अग्गें केह् दिखदा, शेरा ने गौ ढाई दी। ओह् माया दा शेर बनाए दा हा। राजा केह् करदा, उस शेरा गी आखदा, "शेरा, एह् गौ निं खायां, में अग्गें गै पापी बंदा ई, एह् गुरु मेरे दी गौ, इसी निं खायां, क्योंकि में अग्गें गै पापी आं, मेरे घर पुत्तर निं ऐ, अग्गें गौ दा सराप ऐ, जे तू गुरु दी गौ खाई ओड़ी ते फिर मिगी गुरु दा सराप लग्गी जाना। इस करियै राजन, एह् शेरा, राजा आखा दा, शेरा, गौ निं खायां, गवा दे बदले तू मिगी खाई लै, एह् मेरे गुरु दी गौ ऐ।" शेर आखा दा, "राजा, तू ते पागल आ, मी भुक्खा आं, मेरा कम्म ऐ मास खाना, मी गौ फड़ी दी ऐ, मी गौ खानी ऐ, तू कैह्ली इन्नी सोह्नी जिंदगी अपनी बर्बाद करा दा? तू चक्रवर्ती राजा, तुगी बथेरियां गवां लब्भी जंदियां, होर गवां गुरु गी देई ओड़ेआं, तू की अपनी जान गुआ दा?" शेर बोलेआ, आखन लगा, "मेरे गुरु दी गौ ऐ, मैं गुरु दी गौ निं मारन देनी।" राजा जि'यां तलवार कढदा ना, इ'यां राजे दा हत्थ जेह्ड़ा स्तंभ होई जंदा। राजा सेही होई गेआ कि शेर निं ऐ, कोई देवते दी माया। उस्सा मौके उस शेरा दे विच भगवान प्रकट होई। आखला, "जा राजा, तेरी गौ सेवा जेह्ड़ी ऐ ओह् सफल होई, मी ते तेरी परीक्षा लै दा हा। ते गवा वास्ते तू अपनी कुर्बानी देने गी त्यार होई गेआ। तू सच्चा गौ भगत आ, सच्चा तू गुरु दा भगत आ। जा, तेरी मनोकामना पूरी होई, तुगी गवा दे श्राप कोलू मुक्ति मिली गेई, हुन तेरे घर पुत्र होग और पैदा होंदा। जेह्ड़ा गौ सेवा करदा, ओह्दे घर संत पुत्र पैदा होंदा महाराज। गौ सेवा करने आह्ले दे घर जां भगवान आंदा ते जां संत आंदा। नंद बाबा ने गौ सेवा कीती ते ओह्दे घर भगवान पुत्र बनियै आया। राजे दलीप ने गौ सेवा कीती ते ओह्दे घर पुत्र रघु आया, जेह्दा नां अज्ज धोड़ी सूरज वंश चला दा, रघुकुल रीत सदा चली आई। जि'यां राजा दलीप गी वरदान देई ओड़ेआ भगवान ने पुत्र दा, फिर गौ माता आखा दी, "राजा, तू सवेरे दा भुक्खा, मेरा दुद्ध पी लै।" राजा आखा दा, "नेईं।" गौ परीक्षा लै दी ही, आखा दा, "गुरु दी गौ ऐ, ते गुरु दी गौ दा में चोरी दुद्ध पियां, में ते गुरु दा चोर होई।" गौ आखा दी, "इत्थै जंगलें च केह्ड़ा तुगी गुरु दिक्खा दा? गुरु दे घर बैठे दा।" राजा आखा दा, "गुरु इंसान दे अंदर होंदा। गुरु बंदे कोलू होई गै निं, ते अंग ऐ बंदे दे।" ओह् आखा दी, "गुरु तेरा घर ऐ ते तू जंगले च चोरी चोरी पी लै इक गलास दुद्ध।" आखा दा, "नेईं, में गुरु दा चोर निं बनना। एह् गुरु दी गौ ऐ, गुरु दी आज्ञा ले बगैर में गुरु दी गवा दा दुद्ध निं पी सकदा।" इन्ना प्रतिज्ञा सख्त के राजा नेईं पीता उन्न महाराज। गौ बी खुश होई, आख लगी, "जा राजन, तेरे हून पुत्तर होना गै होना ऐ। ते तेरी परीक्षा लै दी ही, भला गुरु कन्नै हेरा फेरी करना होना तूं कि नेईं करना?" गुरु ते बंदे दे अंग संग ऐ। जेह्ड़ा बंदा गुरु गी अंग संग समझदा ऐ, ओह् बंदा जिंदगी च दिनों दिन तरक्की करदा जंदा महाराज। कि गुरु गी अंग संग समझियै चल। जेह्ड़ा गुरु दूर समझदा ऐ, ओह् बंदा अग्गें निं बधदा। इक दिन कपट करी करी दा बड्डा कपटी बनी जाग, कपटी बनी जाग कि अपने लक्ष्य कोलू दूर होई जाग। इ'यै कपट ऐ। भगवान ने आखे दा भी, "मोहे कपट छल छिद्र नवा।" उस्सा समें राजा जि'यां गौ लेइयै घर आया ते मना पर बड़ा प्रसन्न। रानी सेही करियै आरती लेइयै रानी आई। रानी सेही करियै अज्ज राजा खुश ऐ, कोई कृपा होई। गौ जिसलै गौशाला च गई, फिर राजा ते रानी गुरु करके, गुरु ने चेहरा दिक्खेआ, गुरु गी आखन लगा, "गुरुदेव, आज भगवान ने भी वरदान देई ओड़ेआ, गौ माता ने भी वरदान देई ओड़ेआ।" ते गुरु ने आखेआ, "बच्चू, हून मैं भी तुगी वरदान दिन्ना कि तेरे घर ऐसा पुत्र पैदा होग जिदा नां जब तक सूरज चंद रौह्ग तब तक नां चमके दा रौह्ग। ओह् पुत्र होग तेरे रघु।" सेवा बंद कर ते अपनी अयोध्या नगरी च राज कर। राजा रानी वापस चली गई घर। रानी गर्भवती होई गई। कुछ समय बाद राजे दे घर इक पुत्र होया जिदा नां रघु होया। च गै राजा रघु होए। राजा रघु इन्ना प्रतापी ही, जि'यां जुआन होया ना, जि'यां जुआन होया राजा, ते राजे दलीप ने सोचेआ कि हून पुत्र जुआन होई, हून इसी ब्याह, इसी अयोध्या दा राजा बना ते आपूं जाइयै कुतै मालक दा भजन करां। उम्र जा दी ऐ, भजन ते अजे होया नहीं। अपने पुत्रा गी अयोध्या दा राज दित्ता, आपूं माला फड़ी ते चुप करियै जंगलें च टुरी गे। पैह्ले जेह्ड़े लोक होंदे हे, मती ममता नहीं करदे, कुसा कन्नै बी उंदी ममता नहीं होंदी, ना घरा कन्नै। घर बनांदे हे, लेकिन घर गी मन च नहीं बसांदे, मन च राम गी रखदे हे। अजकल ते बंदा घर च बनाइयै इन्ना फसी जंदा, इन्ना फसी जंदा कि केईं जन्म लेइयै बी नहीं उस घरा च निकलदा। इत्थै गुजारा ऐ, गुजारा करने आह्ली गल्ल ऐ। उस्सा समें महाराज जी अपने पुत्रा गी राज देइयै राजा दलीप आपूं तपस्या करन टुरी। हून रघु राजा ऐसा प्रतापी राजा हा, ऐसा सूरजवंशी राजा हा। अग्गे राजे रघु ने भी सारे राजे जित्ती ले, सारे राजे उसी टैक्स दित्ता। चक्रवर्ती राजा हा, राजा रघु फकीर भी ऐ, बड़ा राजा नहीं, फकीरी भी ओहदी बड़ी बड़ी। राजे रघु गी मौज आई, मौज फकीरें दी। इक दिन राजे रघु ने सारे ब्राह्मण बुलाए ते सब कुछ ब्राह्मण गी दान करी ओड़ेआ, रसोई दे भांडे भी दान करी ओड़े, सब कुछ दान करी ओड़ेआ राजे रघु ने ब्राह्मणें गी, कक्ख नहीं पल्ले रखेआ। महाराज जी, रसोई दे भांडे भी दान करियै, ब्राह्मणें गी सब कुछ दान करियै ते राजा रघु ठीकरे च रुट्टी खंदा, बीबरे दे विच। इन्ना दानी राजा। उधर इक ब्राह्मण हे, जिन अपने गुरु कोलू विद्या पढ़ी, 14 विद्या गुरु ने पढ़ाइयां। आखन लगा, "गुरु जी, हून मैं तुसें दक्षिणा केह् देआं?" गुरु ने आखेआ, "बेटा, मैं ब्राह्मण आं, ब्राह्मण दा कर्म हुंदा पढ़ाना, विद्या पढ़ाना। मैं दक्षिणा लेई विद्या थोड़े पढ़ाना। ब्राह्मण दा कर्म ऐ ज्ञान देना, विद्या पढ़नी ते पढ़ानी, जग करना ते जग कराना, दान देना ते दान लैना। बच्चू, मैं इस लेई विद्या थोड़े पढ़ा दा कि दक्षिणा लेई।" आखन लगा, "नेईं गुरु जी, मैं दक्षिणा देनी देनी।" जिसलै उन्न बार-बार आखेआ, "मैं दक्षिणा देनी ऐ," ते गुरु कोलू भी खोई गेआ। आखन लगा, "जे तू जरूरी दक्षिणा देनी ऐ, तू मेरे कोल 14 विद्या पढ़ियां न, 14 प्रकार दियां विद्या पढ़ियां न, 14 करोड़ सुन्ने दी मोहर मिगी दक्षिणा दे विच दे।" गुरु ने आखेआ। हून ओह् चेला कुत्थूं लै 14 करोड़? सोचन लगा, गुरु दी दक्षिणा मकानी ऐ। कुसै ने आखेआ, "इक्को बंदा तेरी दक्षिणा पूरी करी सकदा ऐ, अयोध्या दा राजा रघु। राजे रघु जैसा दानी इस दुनिया दे विच कोई नहीं ऐ।" ओह् ब्राह्मण जेह्ड़ा गुरु दी दक्षिणा मकाने वास्ते अयोध्या राजे रघु दी नगरी च आई। अग्गे राजा उस्सा दिन सब कुछ ब्राह्मणें गी दान करी बैठे दा। कोल इक सब कुछ ब्राह्मणें गी बंडी ओड़े दा। उस्सा दिन अग्गे राजा ठीकरे च रुट्टी खा दा। राजा ते रानी ठीकरे च रुट्टी खा दे। ऐ चक्रवर्ती राजा हा, उस्सा दिना दा दान करी ओड़े दा हून सब कुछ। मी तुसें पैह्ले सना दा, जिन्नी बंदे दे अंदर लोभ ना, इन्ना बंदा दानी ज्यादा होंदा। जिन्ना बंदे दे अंदर न्हेरा होग, इन्ना बंदा कंजूस होग। बंदे गी लो जेह्ड़ी बंदे दे अंदर होंदी ना, ओह् केह् करदी, बंदे गी चेता करांदी रौंह्दी, यार, तेरे कन्नै तेरा कर्म जाना ऐ, तेरा शरीर हैनी जाना। पर जेह्ड़ा तू शरीर तेरा ते अग्गी च सड़ियै सुआह् होई जाना, पर तेरा कर्म अग्गी च बी निं सड़ना ऐ। उन्न वकील बनियै धर्मराज दी कचैह्री च लड़ना जेह्ड़ा तुस कर्म करा दे ओ। कर्म थुआड़े अग्गी च बी निं सड़दे, जेह्ड़ा तुस इत्थै कर्म करा दे ओ बेहियै, इन्न वकील बनियै लड़ना अग्गें थुआड़े। इन्न तुसेंगी सुख देना। कर्म सोह्ने करने, कर्म सैल करने, क्योंकि कर्म अग्गी च निं सड़दा, कर्म जीवात्मा दे कन्नै जंदा। कर्म सोह्ने पाने, बी सैल पाना, बी माड़ा निं पाना। एह् जेह्ड़ा मनुक्ख जन्म लेइयै ते बी पा दा ऐ। केईं आखदे ना, दुख मिला दे, दुख मिला दे, तू बी गै गंदा पाए दा, दुख ते मिलने तुगी। सैल सट्टे दा बी पागा ते कदें दुख मिलग गै निं तुगी। दुख परमात्मा थोड़े कुसै गी देआ दा ऐ, दुख बंदे दे कर्म बंदे गी देआ दे। बंदे दे माड़े कर्म गै बंदे लेई दुख बनियै आई जंदे। उस्सा समें ब्राह्मण आई गेआ, अग्गें राजा रघु ठीकरे च रुट्टी खा दा हा, रसोई दे भांडे बी दान करी बैठे दा हा उस्सा दिना दे। मौज फकीरें दी महाराज, फकीर फकीर होंदे। ब्राह्मण ने जिसलै दिक्खेआ, जेह्दे कोलों में 14 करोड़ सुन्ने दियां मोहरां लैन आया ऐ ते अग्गें ठीकरे च रुट्टी खा दा, इन्न केह् मिगी दान करना? ओह् ब्राह्मण बूहे च मुड़ियै ते वापस होई। राजे रघु गी सेवादारें सनाया, "महाराज, थुआड़ी ड्योढ़ी च कोई ब्राह्मण जेह्ड़ा वापस होई गेआ।" ते आखदे, जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा चली जाए, उस टब्बरा दे पुन्न लेई जंदा महाराज जी। एह् चेता रक्खेओ, जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा टुरी जा, उस टब्बरा दे पुन्न कट्ठे करी, पुन्न नहीं बेचने, पुन्न गै सुख दिंदे न। राजे रघु गी पता लग्गा, मेरे बूहे च कोई ब्राह्मण वापस गया ऐ। राजा रघु पिच्छे दौड़ेआ उस दे, जाइयै आखन लगा, "हे ब्राह्मण देवता, मेरे घरा तुस खाली उठी गे।" राजे रघु दे घरा ब्राह्मण खाली चली गेआ। ते राजा रघु कैह्दा राजा महाराज जी? "महाराज जी, मेरे घरा खाली नहीं जाना, दस्सो थुआड़ी केह् इच्छा ऐ, थुआड़ी केह् डिमांड ऐ?" हालांकि उस दिन राजे रघु कोल कुछ नहीं है, राती दा सवेरे दा दान करी ओड़े दा सब कुछ। ब्राह्मण आखा दा, "राजा, मी आया ते तेरे कोल बड़ा कुछ मंगन हा, तेरा बड़ा सुनेआ मी तेरा नां, ते राजा रघु दे घरा साधु ब्राह्मण कदें खाली नहीं जाई सकदा, पर मी गुरु कोलू 14 विद्या पढ़ियां न, ते गुरु मेरे ने आखेआ कि दक्षिणा 14 करोड़ सुन्ने दी मोहर दक्षिणा दे। राजा, मी तेरा नां सुनियै तेरे घर आया हा, गुरु दी दक्षिणा मकानी ही, पर तू अग्गे ठीकरे च रुट्टी खा दा हा ते मी वापस होई गेआ।" उन्नै आखेआ, "महाराज जी, मैं ठीकरे च रुट्टी खां, मैं बीबरे च रुट्टी खां, लेकिन राजे रघु दी ड्योढ़ी परा ब्राह्मण खाली नहीं जाई सकदा। तुस महाराज जी दस्सो कि थुआड़ी डिमांड केह् ऐ?" उन्नै आखेआ, "मिगी 14 करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी ऐ, गुरु गी दक्षिणा देनी ऐ।" उन्नै आखेआ, "महाराज, फिर मिगी इक राती दा समां देई ओड़ो।" दिक्खो राजे रघु दा नां किन्ना चलदा हा महाराज, सूरजवंशी राजा हे। आखदा, "इक राती दा समां देओ, सवेरे मी थुआड़ी दक्षिणा पूरी करनी।" उस ब्राह्मण गी जगशाला च सुआलेआ। राजे रघु ने उस्सा मौके धनुष बाण लेआ, रथ सजाया ते जाई कुबेर उप्पर चढ़ाई करी ओड़ी महाराज। खजाना मंत्री, जेह्ड़ा देवतें दा खजाना मंत्री ही ना कुबेर, राजे रघु ने कुबेर गी ललकारेआ जाई। कुबेर कन्नै लड़न चली गेआ कि मैं ब्राह्मण दी दक्षिणा मकानी ऐ, जे ते ब्राह्मण देवता मैं जींदा आई गेआ ते तेरी दक्षिणा पूरी करी ओड़ङ, ते जे मरी गेआ ते ब्राह्मण लेई मरना, गौ लेई मरना, ओह् भी मुक्ति गी। जियां लड़न गेआ ना कुबेर कन्नै, कुबेर गी पता लग्गा राजा रघु मेरे कन्नै युद्ध करन आवा दा ऐ। कुबेर ने डरदे मारे राती गै सुन्ने दे मोहरें दी बरखा करियै ते राजे रघु दा खजाना भरी ओड़ेआ। डरदे मारे ऐसी पैसें दी बरखा कीती, ऐसी बरखा कीती कि सवेरे खजाना भरपूर मालो माल होई गेआ। अज्ज दान कीता ते सवेरे होर आई गेआ। दानी बंदा कदें महाराज जी खाली रेही सकदा? दानी कदें गरीब नहीं होंदा। गरीब जिसले भी होंदा, कंजूस बंदा होंदा। साढ़े गरुड़ पुराण च लिखे दा कि जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् गरीब होई जाग। और गरीब होइयै पाप करग, होर गरीब होग, फिर पाप करग, फिर ओह् नरका गी जाग। दानी बंदा कदें गरीब नहीं होई सकदा। गरीब होंदा गै ओह् जेह्ड़ा दान नहीं करदा। साढ़े शिव पुराण च लिखे दा महाराज जी, शिव पुराण च लिखे दा ऐ कि पुन्न करियै बंदा सुर्ग आई जंदा ते पाप करियै बंदा नरक आई जंदा। ते जिसले पुन्न मुक्की जंदे ते फिर स्वर्ग, फिर ओह् इस धरती पर जन्म लैंदा। ते पापी बंदे दे जिसले पाप मुक्की जंदे ते ओह् बी नरक बिचों आनियै इत्थै गै जन्म लैंदा। सैंटर जेह्ड़ा ओह् धरती ऐ। तो शिव पुराण च दस्से दा कि जेह्ड़े लोक नरक बिचों इत्थै आए दे होंदे, उंदी केह् नशानी होंदी। एह् शिव पुराण च दस्से दा। उन्नै आखे दा जेह्ड़े नरक होंदे, इत्थै जि'नें जन्म लेदा होंदा, उंदियां नशानियां एह् होंदियां कि ओह् दोखी बड़े होंदे, बड़े दोखी होंदे जेह्ड़े नरका चों आए दे होंदे। सड़दे भुजदे रौंह्दे सारी उमर। जने खने दा दुख करदे रौह्न, करदे रौह्न। उ'नेंगी दुक्खा दे सिवा होर कम्म गै कोई निं होंदा। सड़ी जा दे, म्हल्ले कोई मकान बना दा तां फकोई जा दे। दस मकान उं'दा बना दा, तूं कैं लेटे फूकी जा दा? जां ते तेरे फकोने कन्नै उं'दी इट्ट निं डिग्गा दी, जां ते बंदे दे सड़ने भुज्जने कन्नै चबारा डिग्गी पवे ते फिर दस। ठीक ऐ नी? एह् शिव पुराण दस्सा। सरके दुखी हो, जेह्ड़ा नरका चों आए दा, ओह् गंदगी चों आए दा, गंद पसंद ऐ। होंदे नी पिंडें च केईं लोक बड़े दुखी। ते दूसरी नशानी ओह्दी केह् ऐ, जेह्ड़ा नरक ऐ, ओह् दान नहीं करदा। जेह्ड़ा दान करा दा, उसी मना करदा, ओह् बी बंदा समझ लैना नरका चों आए दा। एह् शिव पुराण च लिखे दा ऐ। इक उन्न दान नहीं करना, जेह्ड़ा करा दा उसी रोकग, "तू कैह्ली करा दा दान?" समझ लैना ओह् नरका चों आए दा। त्रीया, ओह्दे च अवगुण केह् होंदा कि ओह् मैला कचैला रौंह्दा, इ'यां गंदा बनी रौह्ग, बुरश नेईं करना, न्हौना दो-दो दिन नेईं, गंदे कपड़े पाई रक्खने, कपड़ें च मुश्क, मूंहां च मुश्क, मतलब गंदा रौह्ग, क्योंकि गंदगी चों आए दा ना, नरक चों आए दा ना, उसी गंदगी इत्थै ही पसंद। न्हौना नेईं, उसी बेही रुट्टी बड़ी पसंद होंदी, जेह्ड़ा नरका चों आए दा होऐ। बेहा भत्त इ'यां खंदा होग कि जि'यां, पर उ'आं बेह् भत्ते दा सोआद बड़ा होंदा। बेहा भत्त मतलब तड़कियै खाओ, इन्ना मजा औंदा कुछ। उसी बेही रुट्टी बड़ी पसंद होंदी, जेह्ड़ा नरका चों आए दा। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे बेहड़े। असां लिख लिख चिट्ठियां, ओ तैनूं यादां नहीं आइयां, कदी आ साडे बेहड़े। दिल मैहरमा, दिल दिया कदी आ वड़ बेहड़े, ओ आ वड़ बेहड़े, ओ आ वड़ बेहड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ तैनूं साडियां यादां नहीं आइयां, तैनूं साडियां यादां नहीं आइयां, ओ कदी आ वड़ बेहड़े, ओ आ वड़ बेहड़े। दिल मैहरमा, दिल दिया साइयां, ओ कदी आ वड़ बेहड़े, ओ आ वड़ बेहड़े। जद गल्लां तेरे नाल प्रीतां ना लाइयां। ताड़ी मारिए। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। कित्तिया कम्म नहीं रेहा साइया। ओए कित्तिया कम्म नहीं रेहा साइया। कदूं आवण वेड़ियो, आवण वेड़ियो। मेहरमा झल्लेआ। साइया, कदूं आवण वेड़ियो, आवण वेड़ियो। तेरे आवे सानू होर ना कोई। तेरे आवे सानू होर ना कोई। तुंदा मैं जंगल बेला रोई। तुंदा मैं जंगल बेला रोई। ओ तू ना सारा जहान वे। नी मैं तू ना सारा जहान वे। ओए कदी आवण वेड़ियो, आवण वेड़ियो, मेहरमा झल्लेआ साइया। कदी आवण वेड़ियो, आवण वेड़ियो। हरि बोल। जय हो। तेरे बिन कोठे ते काग उडावां। कोठे ते काग उडावां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइया। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइया। मेरा हाल बुरा ऐ साइया। ओ मेरा हाल बुरा ऐ साइया। ओ कदी आवण वेड़ियो, आवण वेड़ियो, मेहरमा झल्लेआ साइया। कदी आवण वेड़ियो, आवण वेड़ियो। मैं सना दा हा, दिक्खेओ, केइयें लोकें हुन रुट्टी दे टैम औना, ओह् त्यार न घर बैठे दे, ते कुसलै प्रसाद खु'लदा ऐ ते फिर औने न। पर जेह्ड़ा सिर्फ रुट्टी दे टैम औंदा, ओह्दा मूंह सड़दा। मिगी गल्ल चेता आई गेई रज्जमा दी। सनां मैं गल्ल तुसें, सनां कि नेईं सनां? 2004 दे विच मैं सना दा हा, केईं ऐसे लोक न जि'नें प्रसादा दे टैम औना, कड़ाह दे टैम गै औना। तो मैं सना दा हा, जय भगवान। तो तुलसी दल पाई लै करो। तो तां मी सना दा हा कि प्रसाद जेह्ड़ा भगवान दा, कथा सुनना ना, कथा गै प्रसाद ऐ। स्हेई प्रसाद जेह्ड़ी ऐ, भगवान दी कथा ऐ। पर जि'यां मैं हून थोड़े दिन पैह्ले मूले चैक करा दा हा ना सत्संग, ते मूले चैक करा दा हा ते मी जाना हा सतवाह्, मी फटोफट सत्संग दो चार भजन गाए ते आरती कीती ते चली पेआ। ते जिसलै मी गड्डी लेइयै आवा दा हा ते रस्ते च इक टोला जा दा जनानियें दा, दो दो बिस्कुटां फड़ी दियां, सत्संग मुक्की बी गेदा ते ओह् टोला जा दा सत्संग च। धुप्प बड़ी ही, पिछले साल दी गल्ल, मई म्हीना। मी आखेआ, महां, बेचारियां धुप्पा सड़ी जाङन, घर दूर हा पिंडा कोलू बाह्र। चलो, मैं गड्डी रोकियै ते इ'नेंगी सनाई ओड़ना, सत्संग मुक्की ऐ। ते बाबा जी रोकी, मैं आखेआ, "माता, सत्संग मुक्की ऐ, मी ही सत्संग करा दा।" आखन लगी, "सत्संग मुक्की ऐ, कोई रुट्टी?" ओह् ते शुरू होई। ते मी तां चेता औंदा, बिच ऐसे न जि'नें रुट्टी उप्पर गै औना महाराज, प्रसादा उप्पर गै औना। दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, फिरनियां मैं हाय तंग शदाइयां, फिरनियां मैं हाय तंग शदाइयां। किते आप मिली मेरा साइयां, ओए किते आप मिली मेरा साइयां, ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े, मेहरमा तेरेआ साइयां, ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। रावण डरदा मारा दुंब दबाई ते घरै चली गेआ। रावण कोलू सारी दुनिया डरदी ही, रावण डरदा अयोध्या नहीं औंदा। मंदोदरी ने आखेआ, "सना रावण," जि'यां आखा दा अज्ज करी बैठा, आखा दा अज्ज मिलेआ गै नेईं मिगी ओह्। मंदोदरी ने उसी रोज गल्ल लानी, डेली गल्ल लानी, ते डरदा ओह् जंदा नेईं हा, क्योंकि ओह्दे चमत्कार गी दिक्खी आए दा हा। जिसलै रोज मंदोदरी ने गल्लां लानियां, रोज गल्लां लानियां, ते बड़ा शूरवीर बने दा, बड़ा योद्धा बने दा, उस दिन मी मन्नग जिस दिन तू रघु गी जितगा। जिस दिन रावण ने गेआ मंदोदरी, उस दिन राजा रघु घर हैनी ही। राजा रघु कुतै बाहर गेदा देश चों, ते पिच्छू रावण ने मंदोदरी गी दस्सने वास्ते अयोध्या पर चढ़ाई करी। केह् कीता, राजा रघु ते उत्थे है नहीं, अयोध्या दे जिन्ने लोक ह मारे कुट्टे, राक्षस ते अग्गे गै आए हे। मंत्री ते मंत्री बन्नियै लेई गेआ ते दूर जंगल च जाइयै छप्पियै दिखदा रेहा, भला राजा रघु औंदा, डरदा ते है हा ना बिच्चा, भला केह् करदा। छप्पियै दिखदा रेहा। जिसलै महाराज जी राजा रघु शामी घर आया ते दिक्खेआ पूरी अयोध्या तैहस नैहस होई दी, हाहाकार मची दी। रावण ते पापी बड़ा हा ना, रावण ने अपने पुच्छेआ, "रानी, एह् अयोध्या पर कु'न चढ़ाई कीती, कु'न ऐसा कीता, कु'दी जुर्रत रघु दी नगरी च औने दी?" उन्नै आखेआ, "महाराज, कोई 10 सिरें आह्ला बंदा आए दा हा ते 20 बाह्मां हा, राक्षस लगदा हा, ओह् पूरी अयोध्या गी तैहस नैहस करियै ते थुआड़े मंत्री बी बन्नियै लेई गेआ।" उस्सै मौके राजे रघु गी गुस्सा चढ़ेआ, उन्नै दिक्खेआ कौन ऐ, रावण। उन्नै आखेआ, "रावण, तेरी जुर्रत कि'यां होई कि तू अयोध्या दे बिच इंटर होई गेआ?" राजे रघु ने उस्सै मौके धनुष बाण लेआ, इक तीर चाढ़ेआ धनुष दे उप्पर। मंत्रिये, उस्सै मौके राजे रघु ने उस तीर गी, मंत्री आखेआ कि तीर उसलै वापस औना चाहिदा जिसलै रावण गी मारियै आवे। जित्थे बी रावण होवे, रावण दा अंत करियै ते तीर वापस आवे। महाराज, ओह् तीर काल बनियै चली पेआ रावण दे पिच्छे, अग्गे अग्गे रावण नट्ठा दा ते पिच्छे पिच्छे ओह् तीर, हाहाकार मची दी। रावण आखा दा, "बचाओ, बचाओ।" कौन बचाए, कौन बचाए? रावण उसलै 14 लोकें च छप्पेआ, ओह् तीर नहीं रावण दी करे। ओह् काल बनियै तीर पिच्छे लग्गा राजे रघु दा। रावण अग्गे अग्गे नट्ठा दा, तीर पिच्छे पिच्छे आवा दा। आखदे चलदे चलदे रावण गी कोई शरण नहीं देआ दा। जे ब्रह्मलोक च जंदा ते ब्रह्मलोक जलन लगी पौंदा। जित्थे जा दा उत्थे गै रावण गी शरण नहीं मिला दी। लास्ट च फिर रावण शिव जी कोल गेआ कलाश उप्पर, आखदा, "भोले बाबा, अज्ज मेरी रक्षा करी ओड़, अज्ज मिगी बचाई ओड़। जियां कियां होंदा, नेईं ते राजे रघु दा तीर मिगी मारी ओड़दा। जे मी बंदे दा पुत्र होंग ते दोबारा अयोध्या नहीं जांग। अज्ज मेरी रक्षा करी ओड़।" उसले शंकर भगवान ने रावण गी बचाया, नेईं ते उस्सा मौके राजा रघु गै मारी ओड़दा हा रावण गी। राम ने केह् मारना, राम दे पड़दादे ने गै रावण गी मारी ओड़ेआ। शिव जी अग्गे रोया, फिर शिव जी ने रावण गी अपने पिच्छे कीता। ते जिसलै शिव जी अग्गे होए तीरा दे, ते ओह् तीर शांत होई गे। रघुवंशी राजा है ना, तीर शांत होई गे। शिव जी ने ओह् तीर फड़ी लिया, शांत होई गे। शिव जी ने आखेआ, "रावण, सुन लै हुन गल्ल मेरी, अज्ज ते तेरी में रक्षा करी ओड़ी ऐ, क्योंकि तू मेरा भगत है, भगत दी रक्षा करने पौंदी। अज्ज ते तुगी में बचाई ओड़ेआ ऐ, पर दोबारा भुल्लियै बी अयोध्या दे बिच प्रवेश नहीं करेआं, दोबारा उद्धर दी जुर्रत नहीं करेआं।" रावण आखला, "महाराज, मी नहीं जंदा, मिगी माफ, अज्ज तुसें मारी ओड़ेआ।" पर उ'आं रावण चलाक बड़ा हा, बेईमान बड़ा हा। रावण ने सोचेआ, "एह् जेह्ड़ा तीर छोड़े दा ना राजे रघु ने, एह् मंत्रिये छोड़े दा मिगी मारने लेई।" रावण ने शिव जी गी पुच्छेआ, "महाराज, तीर कुत्थै छोड़ना तुसें?" उन्नै आखेआ, "इस तीरा कन्नै जिसलै बी तू मरना, इस्सा तीरा कन्नै मरना।" शिव जी ने, क्योंकि मंत्रिये छोड़े दा राजे रघु ने, "इस्सा तीरा कन्नै तेरी मौत होनी ऐ जिसलै बी होई।" ते रावण आखदा, "महाराज, फिर तुस मेरे गुरु बी ऐ ते भगवान बी ऐ, तीर मिगी देई ओड़ो ते मेरी मौत गै नहीं होग।" रावण ने भक्ति करियै शिव जी कोलों तीर लेआ, ओह् तीर अपने पावे कन्नै बन्नी ओड़ेआ। अपने रावण जाल पावे कन्नै बन्ने दा हा, ओह् राजे रघु दा तीर गै पावे कन्नै बन्ने दा, क्योंकि मरना गै उन्नै ओह्दे कन्नै। रावण इन्ना चलाक हा, तीरा गी अपने पावे कन्नै बन्नी बैठे दा, आखदा, "हुन मरना ही नहीं है, मेरी मौत गै नहीं है।" उस्सा रघुवंश दे विच जिसले भगवान श्री राम आए, प्रभु राम आए, ते राम रावण दा जिसले युद्ध चला दा हा, राम ने सारे शस्त्र चलाई ओड़े, लेकिन रावण दी मृत्यु नहीं होआ दी। जिसले नहीं होआ दी, ते उसले राम ने फिर विभीषण गी पुच्छेआ, "विभीषण, कोई ऐसी शक्ति नहीं है जेह्ड़ी मैं एह्दे पर नहीं चलाई, पर एह् ते मरा दा नहीं है, एह्दी मौत च कोई दस।" उन्नै आखेआ, "महाराज जी, एह् रावण नहीं मरी सकदा, इसी मारने लेई थुआड़े पड़दादे ने तीर पैह्ले दा छोड़ी ओड़े दा। ओह् तीर इन्न शिव जी दी तपस्या करियै ते पावे कन्नै बन्ने दा। ओह् तीर तुसेंगी वापस थ्होवे ते फिर रावण ने मरना, इ'यां रावण मरी दा।" फिर राम ने सोचेआ, "हुन ओह् तीर, हुन केह् पता इन्नै तीर कुत्थै रक्खे दा ऐ।" उस्सा मौके फिर राम ने हनुमान गी याद कीता ते हनुमान दा अवतार गै राम दे कारज लेई होए दा हा। उस्सा मौके राम ने हनुमान गी आखेआ, "हनुमान, ओह् तीर लिया जेह्ड़ा पड़दादे रावण ने पता नहीं कुत्थै छपाले दा, कुतै तुप्पियै लिया, एह्दी मौत होवे।" फिर हनुमान उसले लंका दे विच गे तीर गी लैने वास्ते, जिसले राम रावण दा युद्ध चला दा। ओह् जेह्ड़ा रघु दा छोड़े दा तीर है, उसी लैने लेई हनुमान गे। हनुमान ने इक जोशी दा रूप बनाया, पंडित दा रूप बनाया। हनुमान बड़ा बुद्धिमान है। सागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर। जोशी बनियै नी ते बजारें दे विच, चौकें च लोकें दे हत्थ दिक्खन लगी पेआ हनुमान। ते अजकल जेह्ड़ी एह् विद्या ने बड़ी चलदी ऐ महाराज जी। जिसलै हत्थ दिक्खन लगी पेआ, सारी सारियां गल्लां ते मेला लग्गी गेआ। महाराज, हनुमान दे पिच्छे कोई अग्गें आ, मेरा हत्थ दिक्खो, मेरा टिबड़ा दिक्खो। ओह् कोई मंदोदरी दी दासी लंघा दी ही उद्धरें, रावण दी घर आह्ली दी दासी लंघा दी ही। बड़ा कट्ठ होए दा, बड़े लोक हत्थ दस। ओह् दासी ने जाइयै मंदोदरी कन्नै गल्ल कीती, कोई पंडत आए दा बड़ा स्याना, ब्राह्मण आए दा, लोकें दा दिक्खा सारियां गल्लां स्हेई दस्सा दा। मंदोदरी आखन लगी, "फिर उसी मेरे मैह्लें च बुलाई आ, मेरे पंडत गी, क्योंकि मेरा पति युद्ध करन गेदा, मैं अपना हत्थ दस्सां ते मैं सदा सुहागन रौह्गी कि नेईं रौह्गी।" हनुमान गी जिसले दासी लैन आई ते इ'यै चीज ते हनुमान चांह्दा हा कि मंदोदरी कोलू पता लग्गना कि रावण ने ओह् तीर कुत्थै छपाले दा, क्योंकि ओह्दी घर आह्ली ऐ, ओह् रानी ऐ। ते रावण ने अपनी रानी गी ते भेत दस्से दा गै होना। दौनें जीवियें च कोई पर्दा निं होंदा, पति पत्नी च कैह्दा पर्दा ऐ? उस्सै मौके हनुमान जि'यां गे ते मंदोदरी आखन लगी, "पंडित जी, मेरा हत्थ दिक्खो, मेरा पति युद्ध करा दा ऐ, ओह्दी जित्त होग कि नेईं होग?" ते हनुमान ने हत्थ दिक्खेआ, उन्नै आखेआ, "तेरे पति दी जित्त मृत्यु ते होई निं सकदी, जिन्ना चिर ते उन्नै तीर छपाले दा ऐ।" आखन लगी, "मी दस्सनी ओह् तीर कुत्थै छपाले दा ऐ।" तुसें पता एह् बी है ना, हनुमान ने आखेआ, "कुत्थै छपाले दा?" उन्नै आखेआ, "एह् दिक्खो, पावे कन्नै बन्ने दा, इत्थै सौंदा उप्पर ते अपने पावे कन्नै बन्ने दा ऐ।" हनुमान ने आखेआ, हनुमान ने उस्सै मौके तीर लिया ते जय श्री राम। तीर लेइयै हनुमान राम कोल आई गेआ। आखदा, "प्रभु, एह् लौ तीर।" उ'ऐ राजे रघु दे तीरा कन्नै रावण मरेआ। जेह्ड़ा ओह्दे परदादे ने तीर छोड़े दा हा ना, ओह्दे कन्नै राम ने ओह् तीर चलाया ते रावण दी मृत्यु होई। फिर कु'न मारेआ रावण गी? रावण गी ते रघु मारी ओड़े दा। जे शिवजी निं होंदा ते ओह्दा ते उल्ले कम्म करी ओड़े दा हा उन्नै। आकाशवाणी होई ही, "नेईं रघु, इसी तेरे राम दे हत्थें मरग ते इसी यश मिलग राम गी।" नेईं ते महाराज, राजा रघु ऐसा प्रतापी राजा हा, सूरज बन। अज्ज कथा गी इत्थै विराम। कथा अग्गें सनागे कि सूरज वंश अग्गें कि'यां चलेआ। राजे रघु कोलू समां ज्यादा होई गेआ, तो तुसें कम्मकाज भी करना, बाय मता समां होई गेआ। तो आरती त्यार करा दे न, इक निक्का जेहा भजन गाई लैओ, दो टप्पे। तुस इन्ने धोड़ी लत्तां सिद्धियां करी लैओ। अजकल उट्ठने लेई बी 5-7 मिंट चाहिदे होंदे। दिक्खो, मिगी पता ना, मैं नानक नगर करा दा हा सतवाह्, अदुआं दा मिगी तां 5 मिंट पैह्ले लोकें गी सावधान करना भई उट्ठने लेई त्यारी करो। यकदम उठगे ते खरे धक्का लग्गे ते डिग्गी पवो। नानक नगर करा सप्ताह मी 8 नंबर वार्ड च शिवा चौक। ते महाराज जी, ओह् शैह्री लोक सोफे लग्गे दे, जेह्ड़ा आवे सोफे उप्पर गड़म, जेह्ड़ा आवे सोफे उप्पर गड़म बौंह्दा जाए, ख'ल्ल ते ओह् बेही गै निं सकदे, एड्डे एड्डे मुट्टे हे। ते इ'यै भजन गाना जेह्ड़ा में इ'यै गा दा हा, कृष्ण जन्म हा। ते ओह् इक जनानी उट्ठी ते नच्चन लगी, ओह्दे कन्नै पंज सत्त होर खड़ियां होई गेइयां, नच्चन लगियां, 10-12 नच्चन लगियां, इक गी धक्का लग्गा, सारियां डिग्गी पेई। हून ठुआले कु'न होने? एड्डियां एड्डियां भारियां इ'यां कुतै पानी आह्लियां टैंकियां होंदियां। ठुआले कु'न? तो में तां तुसें आखा ना, तुस बी सिद्धे कर लो, दो टप्पे गाने में, बाद फिर आ। ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, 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 नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। ताड़ी मारी, ताड़ी मारी। हरि बोल। हारां वाले ने मैनू कमली कीता। हारां वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। मैं रुल गई, मैं भुल गई, मैं रुल गई, मैं भुल गई, मैं कमली, मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। रोगन हर कोई कहंदा, रोगन, रोगन हर कोई कहंदा। मैनू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। रोगन, रोगन हर कोई कहंदा। रोगन, रोगन हर कोई कहंदा। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। आशा मां मैनू गल नाल ला लै। आशा मां सानू गल नाल ला लै। आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। तेरे जेही होई, मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, हरि बोल। सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ, समां बड़ा होई गेआ, कल सनागे तुसें। हरि ओम। जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, मंजर वाला दूर करे। जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पाए। दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का। सुख सम्पत्ति घर आवे। श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और न दूजा। तुम बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख छल पापी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो करता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयाल। केड़े वेले मिलूं मंजर वाले, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता। आखिर तुम विष विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा, तेरा तेरे अर्पण तेरा, तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पाए। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकीनाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 52 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुल देव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रंका देव महाराज की जय। महाशक्ति चंपा सासी महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों, उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। सर्व ब्राह्मणों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों ईश्वर का जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबे सिद्ध गोरिया दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा शनि देव दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा हनुमान जी दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबे कपड़ा वीर जी दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। सारे प्रसाद लो।